गोट्या चेर आशीर्वाद समय देवाक आमी वळखता सभे मजार एका नामान कच्छाक आमी देव हो गद्दानाचो गोठो बाबात्या मुखार दवरता. हो गद्दानाचो गोठो पयल्या सुवातेर आमच्या दोळ्या मुखार दवरता. क्रिस्त म्हण नांव दिसता देवाचें क्रिस्ताचो प्रतीक. देवाचो सासणीक बोट अहंकारीच्या कुसव्यांत देवलो तो देवा बापाचे गुण आनी संस्कार ताणें सुमार म्हाका पळयता तो म्हज्या बापाक पळयता. त्या प्रतिमेक नमन करतना क्रिस्तांनी आमचे दोळे लावया. तो बापा आनी पवित्रात्मा सोय रास चलयता सस्नाच्या सस्ना. आमेन. प्रार्थया देवा अगंबूज वाडा रावताय ती आमची नांव दिसता देवा दिसता तसो देव गांधीच्या सर्वांचेर दयाळपणी तुगे नदर घाल. ह्या गोट्याचेर त्या पुताच्या जल्माची प्रतिमा हांगासर तयार केल्या. ह्या गदान गोट्याक मान दिता तूं ताचे संगी जावन बदलून केला रात्र चलयताय सस्नाच्या सस्ना. तुमचे सगळे असो. Somyatin vasuyato boro, somyatin vasuyato boro, somyatin vasuyato boro, moga parimita sokoro, vastolo somyan sarvaikadi, vakantolo maiman sansakadi, prasnato sargani ya samsari, Rayaman sarvanso sadankari, somyagdin vasuyanto boro, somyagdin vasuyanto boro, somyagdin vasuyanto boro, moga parimita sokoro, Datra soni, Datra shivadi vanta. ಸ್ವರ್ಗೀಯ ಭೂಮಿಯಲ್ಲಿಂದು ಜನಿಸಿಹರೆ ಮಾಗೆ ಲೋಕ ರಕ್ಷಕರು ಇಂದು. ಆಕಾಶ ಸ್ವರ್ಗೀಯ ಭೂಮಿಯಲ್ಲಿಂದು ಜನಿಸಿಹರೆ ಮಾಗೆ ಲೋಕ ರಕ್ಷಕರು ಇಂದು. ಅವರ ಮಹಿಮೆ ಕಂಡು ಅವರ ಶಾಂತಿ ಪಡೆದು ಜೀವನವೆಮ್ಮ ಪಾವನಗೊಳಿಸೋಣ. ಕಂಡು ಅವರ ಶಾಂತಿ ಪಡೆದು ಜೀವನವೆಮ್ಮ ಪಾವನಗೊಳಿಸೋಣ. ರಕ್ಷಕ ದೇವಗೆ ನಮಿಸೋಣ, ಶಾಂತಿಯ ರಾಜನಿಗೆ ವಂದಿಸೋಣ. ಸತ್ಯ ನೀತಿಯಿಂದ ರಾಜ್ಯ ನಡೆಸುತ್ತಾರೆ, ಕರುಣೆ ಪ್ರೀತಿಯಿಂದ ಸಲಹುತ್ತಾರೆ. ಆಕಾಶ ಸ್ವರ್ಗೀಯ ಭೂಮಿಯಲ್ಲಿಂದು ಜನಿಸಿಹರೆ ಮಾಗೆ ಲೋಕ ರಕ್ಷಕರು ಎಂದು.
ಜೀವನವೆಮ್ಮ ಪಾವನಗೊಳಿಸೋಣ. ವಾರ್ಮ್ ಗುಡ್ ಈವ್ನಿಂಗ್ ಟು ಯು ಆಲ್. ಲೋಕದ ಕತ್ತಲೆಯನ್ನು ಹೊಡೆದೂಡಿಸಲು ಬೆಳಕು ಬಂದಿದೆ. ಪಾಪಗಳಿಂದ ವಿಮುಕ್ತಿಗೊಳಿಸಲು ಜಗದೊಡೆಯ ಅರಮನೆಯಲ್ಲಿ ಜನ್ಮ ತಾಳಿದ್ದಾನೆ. ಸಾಮಾನ್ಯ ಹಸುಗಳ ಗೋದಲಿಯಲ್ಲಿ ಮನುಷ್ಯ ರೂಪ ತಾಳಿದ್ದಾರೆ. ಪ್ರೀತಿ, ತ್ಯಾಗ, ಸೇವೆ, ಸಂತಸ ನಮ್ಮಲ್ಲಿ ಚಿಗುರಿಸಿ ನಮ್ಮನ್ನೆಲ್ಲ ತನ್ನವರೆಂದು ಮಾಡಿಕೊಳ್ಳಲು ಇಮ್ಮಾನ್ಯುಯಲ್ ಬಂದಿದ್ದಾರೆ. ಹೌದು ಪ್ರೀತಿಯ ಬಂಧು ಮಿತ್ರರೇ, ಇಂದು ನಾವೆಲ್ಲರೂ ಒಟ್ಟುಗೂಡಿ ಕ್ರಿಸ್ತರ ಜನನದ ಹಬ್ಬವನ್ನು ವಿಜೃಂಭಣೆಯಿಂದ ಆಚರಿಸಲು ಆತುರದಿಂದ ಕಾಯುತ್ತಿದ್ದೇವೆ. ಕಾಲ್ವಾರಿ ಬೆಟ್ಟದಲ್ಲಿನ ಶಿಲುಬೆಯ ತನಕ ತನ್ನ ಪ್ರೀತಿಯ ಸಂದೇಶ ಸಾರಿದರು. ಆ ಪ್ರೀತಿಯ ಸಂದೇಶವನ್ನು ತಮ್ಮ ಜೀವನದಲ್ಲಿ ಅಳವಡಿಸಿಕೊಳ್ಳೋಣ. ನಮ್ಮ ನಡುವೆ ಅಡಗಿರುವ ಬಡ ಬಂಧುಗಳನ್ನು ಹುಡುಕಿ ಅವರೊಡನೆ ಪ್ರೀತಿಯನ್ನು ಹಂಚೋಣ. ಇಂದು ಸಂತ ಅಂತೋನಿಯರ ಆಶ್ರಮದಲ್ಲಿ ಬಡವರಲ್ಲಿ ಬಡವರಾದ ಏಸು ಕ್ರಿಸ್ತರ ಜನ್ಮದಿನವನ್ನು ಆಚರಿಸಲು ನಾವು ಒಟ್ಟು ಸೇರಿದ್ದೇವೆ. ಕಳೆದ 125 ವರ್ಷಗಳಲ್ಲಿ ದೀನರಿಗೆ, ಬಡವರಿಗೆ, ನಿರಾಶ್ರಿತರಿಗೆ ಹಾಗೂ ಮಕ್ಕಳಿಗೆ ಭರವಸೆಯ ತಾಣವಾಗಿ ಇಂದು ಹೆಮ್ಮರವಾಗಿ ಈ ಆಶ್ರಮವು ಬೆಳೆದಿದೆ. ಈ ಸಂಸ್ಥೆಯ ಶತಮಾನೋತ್ತರ ಬೆಳ್ಳಿ ಹಬ್ಬದ ಈ ಕ್ರಿಸ್ಮಸ್ ಸಂಭ್ರಮಕ್ಕೆ ತಮಗಿದು ಆಧಾರದ ಸ್ವಾಗತ. तुमकां सोमेस्तांक देव बरी सांज मागता. जेजूच्या जल्माचें फेस्त वा क्रिस्त जयंती एक रांगाळ आनी लोकांमोगाळ फेस्त. जेजूच्या जल्माचो संतोष वांटून घेवंक आयच्या ह्या सोबीत दिसा सांत आंतोनास्रांत सर्व निवासी सांगाता मेळून क्रिस्त जल्माचें मोठवें कार्य चलोवन व्हरूंक आमी संतोष पावता आनी ह्या कार्याक तुमकां सोमेस्तांक मोगाचो येवकार मागता. ಪರಮಾತ್ಮನಿಗೆ ಮಹಿಮೆ ಸ್ತುತಿಯಾಗಲಿ. ಕ್ರಿಸ್ಮಸ್ ಹಬ್ಬ ಸೂಚಕವಾಗಲಿ. ಇದು ನಮ್ಮನ್ನು ಹೊಸ ಜೀವನ ವಿಧಾನಕ್ಕೆ ಕೊಂಡೊಯ್ಯಲಿ. ರಕ್ಷಕನು ಜನಿಸಿದ್ದಾರೆ, ಅದುವೇ ಪ್ರಭು ಕ್ರಿಸ್ತ. ಪ್ರಭು ಕ್ರಿಸ್ತರ ಜನ್ಮದಿನವನ್ನು ಆಚರಿಸಲು ನಾವಿಂದು ಸೇರಿದ್ದೇವೆ. ಕಾರ್ಯಕ್ರಮವನ್ನು ಪ್ರಾರ್ಥನೆ ಗೀತೆ ಹಾಡುವ ಮೂಲಕ ಆರಂಭಿಸೋಣ. देवाचें हाजारपण आमकां सर्वांक गरजेचें. हें हाजारपण देव आमच्या ह्या कार्याक तशेंच आम्हा सोमेस्तांचेर ताच्या दाराळ आशिर्वादांनी वतून दी म्हणून प्रार्थना गितां मुखांत आमी देवाचो आशिर्वाद मागया. सर्वांनी उबें रावचें.
ಯಾವಾಗಲೂ ಕ್ರಿಸ್ಮಸ್ ಕ್ಯಾರಲ್ಸ್, ಕ್ರಿಸ್ಮಸ್ ಉಡುಗೊರೆ, ಪವಿತ್ರ ಗೋದಲಿ, ಕ್ರಿಸ್ಮಸ್ ಕಾರ್ಡು, ಸ್ಟಾರ್ಗಳು, ಕೇಕ್, ಅಲಂಕಾರಗಳು ಮತ್ತು ಕ್ರಿಸ್ಮಸ್ ಮರಗಳನ್ನು ಮೀಸಲಿಡುತ್ತದೆ. ಆದರೆ ಇವೆಲ್ಲಕ್ಕಿಂತ ಹೆಚ್ಚಾಗಿ ಇದು ಮಾನವ ಕುಟುಂಬಕ್ಕೆ ದೇವರ ಪ್ರೀತಿಯನ್ನು ಆಚರಿಸುವ ಹಬ್ಬವಾಗಿದೆ. ಇಂದಿನ ಈ ಕಾರ್ಯಕ್ರಮಕ್ಕೆ ಮುಖ್ಯ ಅತಿಥಿಗಳಾಗಿ ಆಗಮಿಸಿದಂತಹ ಮಂಗಳೂರು ಧರ್ಮ ಪ್ರಾಂತ್ಯದ ಪ್ರಧಾನ ಗುರುಗಳಾದ ಮೊನ್ಸಿಂಜರ್ ಮ್ಯಾಕ್ಸಿಮ್ ಎಲ್ ನೊರೋನ ಹಾಗೂ ಮಂಗಳೂರು ಸಿಟಿ ಪೊಲೀಸ್ ಕಮಿಷನರ್ ಆದ ಶ್ರೀ ಶಶಿಕುಮಾರ್ IPS ಇವರನ್ನು ವೇದಿಕೆಗೆ ಕರೆತರಬೇಕಾಗಿ ಸಂತ ಅಂತೋನಿ ಸಂಸ್ಥೆಯ ನಿರ್ದೇಶಕರಾದ ವಂದನೆಯ ಗುರುಗಳಾದ JB ಕ್ರಾಸ್ತ ಇವರಲ್ಲಿ ಕೇಳಿಕೊಳ್ಳುತ್ತೇನೆ. ಹಾಗೂ ಸಂಸ್ಥೆಯ ಸಹ ನಿರ್ದೇಶಕರಾದ ವಂದನೆಯ ಗುರುಗಳಾದ ಲ್ಯಾರಿ ಪಿಂಟೋ ಹಾಗೂ ವಂದನೆಯ ಗುರುಗಳಾದ ರೂಪೇಶ್ ತಾವ್ರೋ ಇವರು ವೇದಿಕೆಗೆ ಬರಬೇಕಾಗಿ ಕೇಳಿಕೊಳ್ಳುತ್ತೇನೆ. ವಸಂತ ಕಾಲವು ಬಂದೊಡನೆ ಈ ಕಾಲವು ಚಳಿಯನ್ನು ಸ್ವಾಗತಿಸುತ್ತಾ ಮರ ಗಿಡಗಳಲ್ಲಿ ಚಿಗುರನ್ನು ಸ್ವಾಗತಿಸುತ್ತಿದೆ. ಅಂತೆಯೇ ಇಂದಿನ ಈ ಕಾರ್ಯಕ್ರಮಕ್ಕೆ ಆಗಮಿಸಿದಂತಹ ಎಲ್ಲರನ್ನು ಸ್ವಾಗತಿಸಬೇಕಾಗಿ ವಂದನೆಯ ಗುರುಗಳಾದ JB क्रास्ता ಇವರಲ್ಲಿ ವಿನಂತಿಸುತ್ತೇನೆ. हांगासर जमलेल्या गणाच्या आणि मानाच्या सैऱ्यांक स्वागत करूंक मुखार येतात संस्थेचो डायरेक्टर फादर JB क्रास्ता. ಪ್ರಿಯರೇ, ನಮ್ಮ ಸಂಸ್ಥೆಯ ಕಿರು ಪರಿಚಯ ಕೊಡಲು ನಾನು ಇಚ್ಛಿಸುತ್ತೇನೆ. ಸಂತ ಅಂತೋನಿ ಆಶ್ರಮವು 1898 ಇಸವಿಯಲ್ಲಿ ಮಿಲಾಗ್ರಿಸ್ ಚರ್ಚಿನಲ್ಲಿ ನಗರದ ಹಾಗೂ ದಕ್ಷಿಣ ಕನ್ನಡ, ಉಡುಪಿ, ಕಾಸರಗೋಡು ಜಿಲ್ಲೆಯ ನಿರ್ಗತಿಕರಿಗೆ ಪ್ರಾರಂಭಿಸಲಾಯಿತು. 1936ರಲ್ಲಿ ಮಿಲಾಗ್ರಿಸ್ನಿಂದ ಈ ಸ್ಥಳಕ್ಕೆ ಸ್ಥಳಾಂತರಿಸಲಾಯಿತು. ಇಂದು ಈ ಸಂಸ್ಥೆಗೆ 125 ವರ್ಷಗಳು ಸಂದವು. ಈ ಆಶ್ರಮದಲ್ಲಿ ಸರಿಸುಮಾರು 375 ಮಂದಿ ವಾಸಿಸುತ್ತಾರೆ. ಫಾದರ್ ಮುಲ್ಲರ್ ಮೆಡಿಕಲ್ ಕಾಲೇಜ್ ಹಾಗೂ ಫಾದರ್ ಮುಲ್ಲರ್ ಹೋಮಿಯೋಪತಿ ಹಾಗೂ ವೆನ್ಲಾಕ್ ಸರಕಾರಿ ಆಸ್ಪತ್ರೆ ವೈದ್ಯರು ಸಿಬ್ಬಂದಿಗಳು ವೈದ್ಯಕೀಯ ಸೇವೆಯನ್ನು ನೀಡುತ್ತಾ ಬಂದಿದ್ದಾರೆ. ಈ ಆವರಣದಲ್ಲಿ ಒಂದು ಆಸ್ಪತ್ರೆ ಹಾಗೂ ಒಂದು ಮಾನಸಿಕ ರೋಗಿಗಳ ಶುಶ್ರೂಷೆ ಕೇಂದ್ರವು ಇದೆ. ಇವರಲ್ಲಿ ವೃದ್ಧರು, ದೈವಿಕರಾಗಿ ಅಂಗವಿಕಲರು, ಬುದ್ಧಿಮಾಂದ್ಯದವರು ಈ ಸಂಸ್ಥೆಯಲ್ಲಿ ವಾಸ ಮಾಡುತ್ತಿದ್ದಾರೆ. ಸಂತ ಅಂತೋನಿ ಆಶ್ರಮದ ನಿವಾಸಿಗಳಿಗೋಸ್ಕರ ಇಂದು ನಾವು ಕ್ರಿಸ್ಮಸ್ ಹಬ್ಬವನ್ನು ಇದರ ಸಂತೋಷವನ್ನು ಹಂಚಲು ಈ ಸಂಜೆಯ ಕಾರ್ಯಕ್ರಮವನ್ನು ಏರ್ಪಡಿಸಿದ್ದೇವೆ. ಈ ಕಾರ್ಯಕ್ರಮಕ್ಕೆ ಆಗಮಿಸಿದ ನಮ್ಮಿ ಧರ್ಮ ಪ್ರಾಂತ್ಯದ ಪ್ರಧಾನ ಗುರುಗಳಾದ ಅತಿವಂದನೆಯ ಮ್ಯಾಕ್ಸಿಮ್ ನೊರೋನರವರು, ಇವರು ನಮ್ಮ ಆಡಳಿತ ಮಂಡಳಿಯ ಉಪಾಧ್ಯಕ್ಷರೂ ಕೂಡ. ಇವರಿಗೆ ಈ ಕಾರ್ಯಕ್ರಮಕ್ಕೆ ಹೃತ್ಪೂರ್ವಕ ಸ್ವಾಗತವನ್ನು ನಾನು ಬಯಸುತ್ತೇನೆ. ಇವರಿಗೆ ನಮ್ಮ ಸಂಸ್ಥೆಯ ಸದಸ್ಯರಾದ ಶ್ರೀಮತಿ ಅಪೋಲಿನ್ ಕ್ರಾಸ್ತರವರು ಹೂಗುಚ್ಛ ಕೊಟ್ಟು ಸ್ವಾಗತಿಸಬೇಕಾಗಿ ಕೇಳಿಕೊಳ್ಳುತ್ತೇನೆ. ಹಾಗೂ ನಮ್ಮ ಈ ಕಾರ್ಯಕ್ರಮದ ಮತ್ತೋರ್ವ ಗೌರವಾನ್ವಿತ ಅತಿಥಿಗಳಾದ ಶ್ರೀ ಶಶಿಕುಮಾರ್ IPS, ಮಂಗಳೂರು ನಗರ ಪೊಲೀಸ್ ಕಮಿಷನರು. ಇವರು ಮೂಲತಃ ಚಿತ್ರದುರ್ಗದವರು. ಇವರು ಅಗ್ರಿಕಲ್ಚರಲ್ ಸೈನ್ಸ್ನಲ್ಲಿ BSc ಪದವಿಯನ್ನು ಹೊಂದಿದ್ದಾರೆ. UPSC ಪರೀಕ್ಷೆಯ ಮುಖಾಂತರ 2007 ವರ್ಷದ IPS ಅಧಿಕಾರಿಗಳಾಗಿರುತ್ತಾರೆ. ಇವರು ಬೆಳ್ಳಾರಿ ಜಿಲ್ಲೆ, ಕುಣಿಗಲ್, ತುಮಕೂರು ಜಿಲ್ಲೆ, ರಾಯಚೂರು ಜಿಲ್ಲೆ, ಚಿಕ್ಕಮಗಳೂರು ಜಿಲ್ಲೆ, ಹಾವೇರಿ ಜಿಲ್ಲೆ, ಕಲಬುರಗಿ ಜಿಲ್ಲೆ, ಪ್ರಸ್ತುತ ಮಂಗಳೂರು ನಗರ ಪೊಲೀಸ್ ಕಮಿಷನರ್ ಆಗಿ ಜನಪ್ರಿಯರಾಗಿ ಸೇವೆ ಸಲ್ಲಿಸುತ್ತಿದ್ದಾರೆ. ಇವರು ಸಂಗೀತ ಪ್ರಿಯರು ಹಾಗೂ ಉತ್ತಮ ಹಾಡುಗಾರರು ಕೂಡ. ಒಬ್ಬ ದಕ್ಷ ಅಧಿಕಾರಿಗಳು. ಇವರಿಗೆ ನಮ್ಮಿ ನಿವಾಸಿಗಳಾದ ಶ್ರೀ ಅಲ್ಫೋನ್ಸ್ರವರು ಹೂಗುಚ್ಛ ಕೊಟ್ಟು ಸ್ವಾಗತಿಸಬೇಕಾಗಿ ವಿನಂತಿಸುತ್ತೇನೆ. ನಮ್ಮ
ನಮ್ಮ ಸಂಸ್ಥೆಯ ಆಡಳಿತ ಮಂಡಳಿಯ ಸದಸ್ಯರಾದ ಶ್ರೀ ಮಾರ್ಸಲ್ ಮೊಂತೆರವರಿಗೂ ಕೂಡ ನಾನು ಸ್ವಾಗತವನ್ನು ಬಯಸುತ್ತೇನೆ. ಇಲ್ಲಿ ಆಗಮಿಸಿದ ನಮ್ಮ ಪತ್ರಕರ್ತರಿಗೆ, ಸಮೂಹ ಮಾಧ್ಯಮದ ಮಿತ್ರರಿಗೆ ನಾನು ಸ್ವಾಗತಿಸುತ್ತೇನೆ. ಕೊನೆಯದಾಗಿ ನಮ್ಮ ಈ ಸಂಸ್ಥೆಯಲ್ಲಿರುವ ಎಲ್ಲ ನಿವಾಸಿಗಳಿಗೂ ಕೂಡ ನಾನು ಸ್ವಾಗತವನ್ನು ಬಯಸುತ್ತೇನೆ. ಇವರೇ ನಮ್ಮ ಕಾರ್ಯಕ್ರಮದ ಕೇಂದ್ರ ವ್ಯಕ್ತಿಗಳು. ಅವರಿಗೂ ಹಾಗೂ ನಮ್ಮ ವಿದ್ಯಾರ್ಥಿಗಳಿಗೂ ಮತ್ತು ಇಂದು ಮನೋರಂಜನೆಯನ್ನು ಕೊಡಲು ಬಂದ ಅಗ್ರಾರ್ಸೋ ಗುಮ್ಟಾ ಪಂಗಡ್ ಇದರ ಸದಸ್ಯರಿಗೂ ನಮ್ಮ ಸಂಸ್ಥೆಯ ಸಹ ನಿರ್ದೇಶಕರಾದ ವಂದನೆಯ ರೂಪೇಶ್ ತಾವರು, ವಂದನೆಯ ಲ್ಯಾರಿ ಪಿಂಟೋ ಹಾಗೂ ನನ್ನ ಪರವಾಗಿ ಸ್ವಾಗತವನ್ನು ಬಯಸ್ತೇನೆ. ಎಲ್ಲರಿಗೂ ಆದರದ ಸ್ವಾಗತ. ಎಲ್ಲರನ್ನು ಸ್ವಾಗತಿಸಿದ ತಮಗೂ ಈ ಕಾರ್ಯಕ್ರಮಕ್ಕೆ ಆತ್ಮೀಯ ಸ್ವಾಗತ. ಬಾಲ ಏಸುವಿನ ಆಗಮನವು ಎಲ್ಲರ ಮನಸ್ಸಿನಲ್ಲೂ ಸಿಹಿ ಅನುಭವ ಹುಟ್ಟಿಸುತ್ತದೆ. ನಮ್ಮ ಇಂದಿನ ಈ ಕಾರ್ಯಕ್ರಮದ ಕ್ರಿಸ್ಮಸ್ ಕೇಕನ್ನು ಕತ್ತರಿಸುವ ಮೂಲಕ ಎಲ್ಲರೊಂದಿಗೂ ಈ ಸಿಹಿಯನ್ನು ಹಂಚಿಕೊಳ್ಳುವ ವೇದಿಕೆಯಲ್ಲಿರುವ ಗಣ್ಯರು ನಿವಾಸಿಗಳ ಪರವಾಗಿ ಹೆನ್ರಿ ಅಲ್ಮೇಡಾ ಮತ್ತು ಡೆಲ್ಫಿನ್ ಡಿಸೋಜಾ ಇವರು ವೇದಿಕೆಗೆ ಬಂದು ಗಣ್ಯರ ಜೊತೆ ಒಟ್ಟು ಸೇರಿ ಈ ಕ್ರಿಸ್ಮಸ್ ಹಬ್ಬದ ಸಂಭ್ರಮದ ಕೇಕನ್ನು ಕತ್ತರಿಸಬೇಕಾಗಿ ವಿನಂತಿಸುತ್ತೇನೆ. क्रिसमस केक ह्या संभ्रमाचो सभय सडयता. वेदीर मुखार आसची केक कातरून मानाच्या सैऱ्या लागीं विनंती करता. ಕೇಕನ್ನು ಕತ್ತರಿಸಿದ ತಮಗೆ ವಂದನೆಗಳು. ಇಂದಿನ ಈ ಕಾರ್ಯಕ್ರಮದ ಕೇಂದ್ರ ಬಿಂದು ಆಗಿರುವ ಶ್ರೀ ಶಶಿಕುಮಾರ್ IPS ಇವರು ಕಾರ್ಯಕ್ರಮವನ್ನು ಉದ್ದೇಶಿಸಿ ಮಾತನಾಡಬೇಕೆಂದು ವಿನಂತಿಸುತ್ತೇನೆ. ह्या कार्याचो गौरवान्वित सैरो श्री शशिकुमार IPS एक तरणाटो सगळ्या मंगळुरांत इतले व्हड जबाबदार घेवन वावर करता. ताका आयकूंक आमी सगळीं आयती जाल्या. आई कहती है ವೇದಿಕೆಯ ಮೇಲಿರುವಂಥ ಗೌರವಾನ್ವಿತ ಫಾದರ್ ಅವರೇ, ಇಲ್ಲಿ ನೆರೆದಿರುವಂತಹ ಎಲ್ಲ ನಿಲಯ ನಿವಾಸಿಗಳೇ ಹಾಗೂ ವಿದ್ಯಾರ್ಥಿಗಳೇ, ಮಾಧ್ಯಮ ಮಿತ್ರರೇ, ಬಹಳ ಖುಷಿಯ ವಿಚಾರ ಅಂದರೆ ಸುಮಾರು 130 ವರ್ಷಗಳ ಹಿಂದೆ ಇಂತಹ ಒಂದು ದೈವಿಕ ಕಾರ್ಯಕ್ಕೆ ಕೈ ಹಾಕಲಿಕ್ಕೆ ಯಾರಿಗೆ ಪ್ರೇರೇಪಣೆ ಸಿಕ್ತೋ ಅವ್ರನ್ನ ನಾವು ಈ ಸಂದರ್ಭದಲ್ಲಿ ನೆನೆಸ್ಕೋಬೇಕು. 1890 ಆ ಸಮಯದಲ್ಲಿ ಈ ಒಂದು ಕೆಲಸ ಮಾಡಲಿಕ್ಕೆ ಆಲೋಚನೆ ಬರುವಂಥದ್ದು ಭಾಳ ವಿಶೇಷವಾದಂಥದ್ದು ಮತ್ತು ದೈವ ಪ್ರೇರಣೆಯಿಂದ ಮಾತ್ರ ಈ ಕೆಲಸಗಳಾಗಲಿಕ್ಕೆ ಸಾಧ್ಯ. ಇಲ್ಲಿ ಸುಮಾರು 370ಕ್ಕೂ ಹೆಚ್ಚು ಜನ ಇಲ್ಲಿ ವಿವಿಧ ರೀತಿಯ ತೊಂದರೆಗಳಿರುವಂಥವ್ರು, ದೈಹಿಕ ಮತ್ತು ಮಾನಸಿಕ ಸಮಸ್ಯೆಗಳಿರುವಂಥವ್ರು, ಸ್ವಲ್ಪ IQ ಕಡಿಮೆ ಇರುವಂಥವ್ರು, ಇಂಥವರೆಲ್ಲ ಇರುವಂಥದ್ದನ್ನು ಕೇಳಿ ಒಂದು ಕಡೆ ಈ ಸಂಸ್ಥೆ ಇಷ್ಟು ಒಳ್ಳೆ ಕೆಲಸ ಮಾಡ್ತಾ ಇದೆಯಲ್ಲ ಅಂತ ಖುಷಿಯಾಯಿತು. ಇನ್ನೊಂದು ಕಡೆ ತಮ್ಮ ಕುಟುಂಬ ಸದಸ್ಯರು, ತಂದೆ ತಾಯಿಗಳಿರ್ಬೋದು, ಅಕ್ಕ ತಂಗಿಯರಿರ್ಬೋದು, ಮಕ್ಕಳಿರ್ಬೋದು, ಅವರುಗಳು ತಮ್ಮ ಜೊತೆ ಇಟ್ಕೊಂಡು ಸಾಕಬೇಕಿತ್ತಲ್ಲ, ಎಲ್ಲೋ ಇಲ್ಲಿ ಕಳಿಸಿದ್ದು ಸರಿ ಅನ್ನಿಸ್ಲಿಲ್ವೇನೋ ಅನ್ನೋಂಥದ್ದು ನನ್ನ ಅಭಿಪ್ರಾಯ. ಯಾಕಂದರೆ ನನಗೂ ಒಬ್ಬ ಮೆಂಟಲಿ ರಿಟಾರ್ಡೆಡ್ ಬ್ರದರ್ ಇದ್ದಾನೆ, ನನಗಿಂತ ಸುಮಾರು 1.5 ವರ್ಷ ದೊಡ್ಡವನು. ಮೋಸ್ಟ್ಲಿ ಆಲ್ಫಿ ಅವ್ರು ನೋಡಿದ್ದಾರೆ ಅನಿಸುತ್ತೆ, ನೋಡಿದ್ದೀರಾ ನಮ್ಮನೆ ಬಂದಾಗ. ಸೊ ನಾವು ರಿಯಲೈಸ್ ಮಾಡ್ಕೊಂಡಿದ್ದು, ಅವ್ರಿಗೆ ಯಾವುದೇ ಒಂದು ಕಡೆ ಇದ್ರೂ ಮನೆಯಲ್ಲಿದ್ದಷ್ಟು ಸಮಾಧಾನ ನೆಮ್ಮದಿ ಇರೋದಿಲ್ಲ. ಯಾಕಂದರೆ ಎಷ್ಟೇ ಚೆನ್ನಾಗಿ ನೋಡ್ಕೊಳೋಂಥವ್ರಿದ್ರೂ ಅವ್ರಿಗೇನು ಅನ್ಸೋದು ಗೊತ್ತಿಲ್ಲ. ಯಾಕಂದರೆ ಅವ್ರಿಗೆ ಬುದ್ಧಿ ಸ್ವಲ್ಪ ಕಡಿಮೆ ಇರುತ್ತೆ, ಹಂಗಾಗಿ ಅವ್ರಿಗೇನು ಅನಿಸೋಂಥದ್ದೇ ಇರಲ್ಲ. ಇವಾಗ ನಮ್ಮ ಬ್ರದರ್ ಏನಿದ್ದಾನೆ, ಅವನಿಗೆ ಒಂದು 6 ತಿಂಗಳು ವರ್ಷದ ವಯಸ್ಸಿನ ಮಗು ಬುದ್ಧಿ ಅಷ್ಟೇ ಇರೋದು, ದೋ ಈಸ್ ಅಬೌಟ್ 40 years. ಬಟ್ಟು ನಮಗೆ ಅವನು ಇಲ್ದಿದ್ರೆ ಒಂದು ದಿನವೂ ಇರೋಕ್ಕೆ ಆಗೋದಿಲ್ಲ, ಅಷ್ಟು ಅಟ್ಯಾಚ್ಮೆಂಟು ಇದೆ ಆ ಮಗು ಜೊತೆ, ಆ ಹುಡುಗ ನನ್ನ ಬ್ರದರ್ ಜೊತೆ. ಇದರಲ್ಲಿ ಪೋಷಕರಿಗಿಂತ ಹೆಚ್ಚಾಗಿ ಸಿಬ್ಲಿಂಗ್ಸ್ ಯಾರಿರ್ತಾರೆ, ಸಿಬ್ಲಿಂಗ್ಸ್ ಅಂದರೆ ಜೊತೆಗೆ ಹುಟ್ಟಿದಂಥ ಅಣ್ಣ ತಮ್ಮಂದರು, ಅಕ್ಕ ತಂಗಿಯರು ಯಾರಿರ್ತಾರೆ, ಅವರು ಜವಾಬ್ದಾರಿ ತೊಗೊಂಡಾಗ ಮಾತ್ರ ಇದು ಈ ಒಂದು ಕೆಲಸಕ್ಕೆ ಸಾಧ್ಯತೆಗಳೇ ಆಗುವಂಥದ್ದು. ಏಕೆಂದರೆ ತಂದೆ ತಾಯಿಗಳು
ಹೆಂಗೆ ಇದ್ದರೂ 20-25 ವರ್ಷ ದೊಡ್ಡವರು ಇರ್ತಾರೆ ಮಕ್ಕಳೇ, ಅಂದರೆ ಯಾರು ಇರ್ತಾರೆ ಅವ್ರಿಗಿಂತ. ಹಂಗಾಗಿ ಅವರು ಅದಕ್ಕಿಂತ 20-25 ವರ್ಷ ಬೇಗ ಸಾವು ಅನುಭವಿಸುವಂಥ ಸಾಧ್ಯತೆ ಇರುತ್ತೆ. ಹಾಗಾಗಿ ಸಿಬ್ಲಿಂಗ್ಸ್ ಯಾರಿದ್ದಾರೆ ಅವ್ರ ಜವಾಬ್ದಾರಿ ತೊಗೊಂಡ್ರೆ ಈ ಥರ ಸಮಸ್ಯೆಗಳಿದ್ದಂಥವ್ರು ನೋಡ್ಕೊಳೋದು ಭಾಳ ಉತ್ತಮ ಅನ್ನುವಂಥದ್ದು ನನ್ನ ಅಭಿಪ್ರಾಯ. ಮತ್ತು ಭಾಳ ಶ್ರೇಷ್ಠವಾದಂಥ ಕೆಲಸವನ್ನು ಈ ಒಂದು ಸಂಸ್ಥೆ ಮಾಡ್ತಾಯಿದೆ ಅಂತ ನಾನು ಹೇಳಲಿಕ್ಕೆ ಇಷ್ಟಪಡ್ತೇನೆ. ಯಾಕಂದರೆ ಸ್ವಂತ ಮನೆಗಳಲ್ಲಿ ಇವತ್ತು ಸ್ವಲ್ಪ ದೈಹಿಕವಾಗಿ ನ್ಯೂನ್ಯತೆ ಇದ್ದರೆ, ಮಾನಸಿಕವಾಗಿ ಸ್ವಲ್ಪ ಹಿಂದೆ ಉಳಿದಿದ್ದರೆ ನೋಡ್ಕೊಳ್ಳೋವಂಥದ್ದು ಕಷ್ಟ ಅಂತ ಸಾಕಷ್ಟು ಉದಾಹರಣೆಗಳು ನಾವು ನೋಡಿದ್ದೀವಿ. ಮನೆಯಲ್ಲಿ ಕೂಡು ಹಾಕುವಂಥದ್ದು, ಊಟ ಸರಿಯಾಗಿ ಕೊಡದೇ ಇರೋವಂಥದ್ದು, ವೈದ್ಯಕೀಯ ತಪಾಸಣೆ ಕೊಡದೇ ಇರೋವಂಥದ್ದು, ಕಟ್ಟು ಹಾಕುವಂಥದ್ದು, ಈ ಥರದ್ದೆಲ್ಲ ಮಾಡುವಂಥದ್ದನ್ನು ನಾವು ಭಾಳ ಹತ್ರದಿಂದ ನೋಡಿದ್ದೀವಿ. ಹಾಗಾಗಿ ಅದು ಇಲ್ಲದಲೇ ಇಂಥ ಒಂದು ಒಳ್ಳೆಯ ವಾತಾವರಣದಲ್ಲಿ ಮುಕ್ತವಾಗಿ ಓಡಾಡಿಕೊಂಡು ಒಳ್ಳೆಯ ಒಂದು ಫೆಸಿಲಿಟೀಸಲ್ಲಿ ಇರಲಿಕ್ಕೆ ಯಾರ್ಯಾರು ಆಗಿದ್ದಾರೆ ಇದನ್ನು ಪ್ರಾರಂಭ ಮಾಡಲಿಕ್ಕೆ, ಇದನ್ನು ಪೋಷಣೆ ಮಾಡಲಿಕ್ಕೆ ಅವರೆಲ್ಲರಿಗೂ ಆ ದೇವರ ಆಶೀರ್ವಾದ ಇರಲಿ. ಇನ್ನೂ ಇಂಥ ಹಲವಾರು ಸತ್ಕಾರ್ಯಗಳಲ್ಲಿ ಅವರಿಗೆ ತೊಡಗಿಸ್ಕೊಳ್ಳಿಕ್ಕೆ ಶಕ್ತಿ ಕೊಡಲಿ ಅಂತ ನಾನಾದರೂ ಹೇಳ್ತಾ ಈ ಒಂದು ಕಾರ್ಯಕ್ರಮಕ್ಕೆ ಭಾಳ ಅರ್ಥಪೂರ್ಣ ಕಾರ್ಯಕ್ರಮ. ಯಾಕಂದರೆ ಯಾರು ಅಶಕ್ತರಿರ್ತಾರೆ ಅವರಲ್ಲಿ ದೇವರನ್ನು ಕಾಣು ಅನ್ನುವಂಥದ್ದು ಎಲ್ಲ ಧರ್ಮಗಳಲ್ಲಿ ಎಲ್ಲ ದೈವ ನುಡಿಗಳು, ಎಲ್ಲ ದೇವರುಗಳು ಹೇಳಿರುವಂಥದ್ದು ಅದನ್ನೇ. ಹಂಗಾಗಿ ಒಂದು ಸುಂದರ ವಾತಾವರಣದಲ್ಲಿ ಒಂದು ಚೊಕ್ಕವಾದಂಥ ಕಾರ್ಯಕ್ರಮವನ್ನು ಮಾಡಿ ಆಯೋಜಿಸಿದ್ದೀರಿ. ನನಗೆ ಈ ಕಾರ್ಯಕ್ರಮಕ್ಕೆ ಕರೆದಿದ್ದು ನಿಜವಾಗ್ಲೂ ಭಾಳ ಸಂತೋಷ ಆಗಿದೆ. ನನಗೆ ಈ ಕಾರ್ಯಕ್ರಮಕ್ಕೆ ಬಂದು ನನಗೆ ಸ್ವಲ್ಪ ಬೇರೆ ಬೇರೆ ಕೆಲಸ ಇತ್ತು, ಹಂಗಾಗಿ ಹೋಗೋದೋ ಬೇಡ ಅಂತ ವಿಚಾರ ಮಾಡ್ತಾಯಿದ್ದೆ. ಆದರೆ ಕಮಿಟ್ ಆಗಿದ್ನಲ್ಲ ಅನ್ನೋ ಕಾರಣಕ್ಕೆ ಬಂದೆ. ಮೋಸ್ಟ್ಲಿ ನಾನು ಬರದೇ ಇದ್ದಿದ್ದರೆ ಈ ಕಾರ್ಯಕ್ರಮದ ಸ್ವರೂಪ ಏನಿತ್ತು ಅಂತ ನೋಡಲಿಕ್ಕೆ ಸಾಧ್ಯ ಆಗ್ತಿರಲಿಲ್ಲ. ಮತ್ತೊಮ್ಮೆ ಆಯೋಜಕರಿಗೆ, ಇಲ್ಲಿ ನೆರೆದಿರುವಂಥ ಫಾದರ್ಸಿಗೆ, ಇಲ್ಲಿರುವಂಥ ಎಲ್ಲರಿಗೂ ನಾನು ಕ್ರಿಸ್ಮಸ್ ಹಬ್ಬದ, ಹೊಸ ವರ್ಷದ ಶುಭಾಶಯಗಳನ್ನು ಹೇಳಿಬಿಟ್ಟು ನಾನು 2 ಮಾತನ್ನು ಮುಗಿಸ್ತೇನೆ. ಜೈ ಹಿಂದ್, ಜೈ ಕರ್ನಾಟಕ. ಹಾಡು ಕೇಳ್ತೀರಾ? ಒಂದು ಹಾಡು ಹೇಳ? ಯಾವ ಹಾಡು ಹೇಳಿ? ಕನ್ನಡ ಹೇಳ? ಕೇಳ್ತೀರಾ? ಎಲ್ಲ ಕೇಳ್ತೀರಾ? ರಾಜ್ಕುಮಾರ್ ಗೊತ್ತಾ? ಡಾಕ್ಟರ್ ರಾಜ್ಕುಮಾರ್ ಗೊತ್ತಾ? ಯಾರಿಗೆ ಗೊತ್ತಿದೆ? ಕೈ ಎತ್ತಿ. ಹಾಂ, ಎಲ್ಲರಿಗೂ ಗೊತ್ತು. ಕುಮಾರ್ ಎಲ್ಲರಿಗೂ ಗೊತ್ತಲ್ಲ ಡಾಕ್ಟರ್ ರಾಜ್ಕುಮಾರು? ಜೋರ ಚಪ್ಪಾಳೆ ಹೊಡೀರಿ ಎಲ್ಲ. ವೆರಿ ಗುಡ್. ಎಲ್ಲ ಚಪ್ಪಾಳೆ ಹೊಡಿಬೇಕು. ಆಡಿಸಿ ನೋಡು, ಬೀಳಿಸಿ ನೋಡು, ಉರುಳಿ ಹೋಗದು. ಆಡಿಸಿ ನೋಡು, ಬೀಳಿಸಿ ನೋಡು, ಉರುಳಿ ಹೋಗದು. ಏನೇ ಬರಲಿ ಯಾರಿಗೂ ಸೋತು ತಲೆಯ ಬಾಗದು. ಎಂದಿಗೂ ನಾನು ಹೀಗೆ ಇರುವೆ ಎಂದು ನಗುವುದು, ಹೀಗೆ ನಗುತ್ತಲಿರುವುದು. ಆಡಿಸಿ ನೋಡು, ಬೀಳಿಸಿ ನೋಡು, ಉರುಳಿ ಹೋಗದು. ಎಲ್ಲ ಜೋರ ಚಪ್ಪಾಳೆ ಹೊಡಿಬೇಕು, ಹೊಡಿತಾ ಇರ್ಬೇಕು ಚಪ್ಪಾಳೆ. ಅಲ್ಲಿ ಲಾಸ್ಟಲ್ಲಿ ಈ ಕಡೆ ಚಪ್ಪಾಳೆ ಹೊಡಿತಾ ಇಲ್ಲ, ಎಲ್ಲ ಸೇರ್ಬೇಕು. ಗುಡಿಸಲೇ ಆಗಲಿ ಅರಮನೆಯಾಗಲಿ ಆಟ ನಿಲ್ಲದು. ಹಿರಿಯರೇ ಇರಲಿ ಕಿರಿಯರೇ ಬರಲಿ ಭೇದ ತೋರದು. ಕಷ್ಟವ ಸುಖವೋ ಅಳುಕದೆ ಆಡಿ ತೂಗುತ್ತಿರುವುದು, ತೂಗುತ್ತಿರುವುದು. ಆಡಿಸಿ ನೋಡು, ಬೀಳಿಸಿ ನೋಡು, ಉರುಳಿ ಹೋಗದು. ಯಾರ್ಯಾರಿಗೆ ಬರುತ್ತೆ ಎಲ್ಲ ಜೊತೆಯಲ್ಲಿ ಆಡಬೇಕು. ಮೈಯನೆ ಹಿಂಡಿ ನೊಂದರು ಕೊಬ್ಬು ಸಿಹಿಯ ಕೊಡುವುದು. ತೇಯುತ್ತಲಿದ್ದರು ಗಂಧದ ಪರಿಮಳ ತುಂಬಿ ಬರುವುದು. ತಾನೇ ಉರಿದರು ದೀಪವು ಮನೆಗೆ ಬೆಳಕು ತರುವುದು, ದೀಪ ಬೆಳಕು ತರುವುದು. ಆಡಿಸಿ ನೋಡು, ಬೀಳಿಸಿ ನೋಡು, ಉರುಳಿ ಹೋಗದು.
ಅಲ್ಲಿ ಲಾಸ್ಟ್ ಅಲ್ಲಿ ಚಪ್ಪಾಳೆ ಹೊಡೆಯೋದು ಕೇಳಿಸ್ತಾ ಇಲ್ಲ. ಇಲ್ಲಿ ಈ ಕಡೆ ಹುಡುಗರು ಆಡಿಸುವ ಆತನ ಕೈ ಚಳಕದಲ್ಲಿ ಎಲ್ಲ ಅಡಗಿದೆ. ಆತನ ಕರುಣೆಯ ಜೀವವ ತುಂಬಿ ಕುಣಿಸಿ ನಲಿಸಿದೆ. ಆ ಕೈ ಸೋದರೆ ಬೊಮ್ಮೆಯ ಕಥೆಯು ಕೊನೆಯಾಗುವುದೇ ಕೊನೆಯಾಗುವುದೇ. ಆಡಿಸಿ ನೋಡು ಬೀಳಿಸಿ ನೋಡು ಉರುಳಿ ಹೋಗದು. ಏನೇ ಬರಲಿ ಯಾರಿಗೂ ಸೋತು ತಲೆಯ ಬಾಗದು. ಎಂದಿಗೂ ನಾನು ಹೀಗೆ ಇರುವೆ ಎಂದು ನಗುವುದು, ಹೀಗೆ ನಗುತ್ತಲಿರುವುದು. ಆಡಿಸಿ ನೋಡು ಬೀಳಿಸಿ ನೋಡು ಉರುಳಿ ಹೋಗದು. ಹೇಗಿತ್ತು? ಎಲ್ಲ ಎಂಜಾಯ್ ಮಾಡಿದ್ರಾ? ಎಂಜಾಯ್ ಮಾಡಲಿಲ್ವಾ? ಹೇಳ್ಬೇಕು ಮತ್ತೆ. ಎಲ್ಲ ಎಂಜಾಯ್ ಮಾಡಿದ್ರಾ? ಇನ್ನೊಂದು ಆಡ್ಲಾ? ಬೇಡವಾ? ಬೇಕು ಅನ್ನಂಗಿದ್ರೆ ಜೋರಾಗಿ ಚಪ್ಪಾಳೆ ಹೊಡಿಬೇಕು. ಬೊಂಬೆ ಹೇಳುತ್ತೈತೆ ಮತ್ತೆ ಹೇಳುತ್ತೈತೆ ನೀನೇ ರಾಜಕುಮಾರ. ಬೊಂಬೆ ಹೇಳುತ್ತೈತೆ ಮತ್ತೆ ಹೇಳುತ್ತೈತೆ ನೀನೇ ರಾಜಕುಮಾರ. ಹೊಸ ಬೆಳಕೊಂದು ಹೊಸಲಿಗೆ ಬಂದು ಬೆಳಗಿರೆ ಮನೆಯ ಮನಗಳ ಇಂದು. ಆರಾಧಿಸು ರಾಜನಂದನು. ಆಡಿಸಿಯೇ ನೋಡು ಬೀಳಿಸಿಯೇ ನೋಡು ಎಂದು ಸೋಲದು, ಸೋತು ತಲೆಯ ಬಾಗದು. ಬೊಂಬೆ ಹೇಳುತ್ತೈತೆ ಮತ್ತೆ ಹೇಳುತ್ತೈತೆ ನೀನೇ ರಾಜಕುಮಾರ. ಹೇಗಿದೆ? ಚೆನ್ನಾಗಿದ್ಯಾ? ಚಪ್ಪಾಳೆ ಬರ್ತಾ ಇಲ್ಲ ಮತ್ತೆ? ಜೋರಾಗಿ ಬರ್ಬೇಕಿನ್ನು. ಪುನೀತ್ ರಾಜ್ಕುಮಾರ್ ಎಲ್ಲರಿಗೂ ಗೊತ್ತಲ್ಲ? ಗೊತ್ತಲ್ಲ? ಗೊತ್ತಿರೋರೆಲ್ಲ ಕೈ ಎತ್ತಿ. ಗುಡಿಸಲೇ ಆಗಲಿ ಅರಮನೆಯಾಗಲಿ ಆಟವೇ ನಿಲ್ಲದು, ಎಂದು ಆಟ ನಿಲ್ಲದು. ಹಿರಿಯರೇ ಇರಲಿ ಕಿರಿಯರೇ ಬರಲಿ ಭೇದವ ತೋರದು, ಎಂದು ಭೇದ ತೋರದು. ಎಲ್ಲ ಇದ್ದು ಏನು ಇಲ್ಲದ ಹಾಗೆ ಬದುಕಿರುವ ಆಕಾಶ ನೋಡದ ಕೈಯ ನಿನ್ನದು ಪ್ರೀತಿ ಹಂಚಿರುವ. ಜೊತೆಗಿರು ನೀನು ಅಪ್ಪನ ಹಾಗೆ ಅಣ್ಣೆಲೆ ಕಾಯೋ ವಿನಯದಿರಿಗೆ. ನಿನ್ನನ್ನು ಪಡೆದ ನಾವು ಪುನೀತ ಬಾಳೋ ನಗು ನಗುತ್ತಾ. ಬೊಂಬೆ ಹೇಳುತ್ತೈತೆ ಮತ್ತೆ ಹೇಳುತ್ತೈತೆ ನೀನೇ ರಾಜಕುಮಾರ. ಎಲ್ಲರಿಗೂ ಗೊತ್ತಲ್ಲ ಪುನೀತ್ ರಾಜ್ಕುಮಾರ್? ಗೊತ್ತಲ್ಲ? ಪುನೀತ್ ರಾಜ್ಕುಮಾರ್ ಗೊತ್ತಿರೋರೆಲ್ಲ ಕೈ ಎತ್ತಿ. ಎಲ್ಲರಿಗೂ ಗೊತ್ತಿಲ್ವಾ? ಮನೆಗೆ ಬೆಳಕು ನೀಡುವ ದೀಪವಿದು, ನನ್ನ ದೀಪವೇ ಇದು. ಆಡಿಸುವ ತನ್ನ ಕೈ ಚಳಕದಲ್ಲಿ ನಮ್ಮಯ ಪಾತ್ರವು ಸಮಯದ ಸೂತ್ರವನದು.
ಒಂದು ಗುಂಪಿನ ಕಥೆಯ ಹೇಳಿತು ಈ ಬೊಂಬೆ. ಆ ಕಥೆಯಲ್ಲಿದ್ದ ರಾಜನಂಗೆ ನೀನು ಬಂದೆ. ಯೋಗವು ಒಮ್ಮೆ ಬರುವುದು ನಮಗೆ, ಯೋಗ್ಯತೆಯೊಂದೇ ಉಳಿಯುವುದು ಕೊನೆಗೆ. ಸೂರ್ಯನೊಬ್ಬ ಚಂದ್ರನೊಬ್ಬ ರಾಜನೂ ಒಬ್ಬ ಮಹಾರಾಜನೂ ಒಬ್ಬ. ಆಡಿಸಿಯೇ ನೋಡು ಬೀಳಿಸಿಯೇ ನೋಡು ಎಂದು ಸೋಲದು ಸೋತು ತಲೆಯ ಬಾಗದು. ಬೊಂಬೆ ಹೇಳುತ್ತೈತೆ ಮತ್ತೆ ಹೇಳುತ್ತೈತೆ ನೀನೇ ರಾಜಕುಮಾರ. ಥ್ಯಾಂಕ್ ಯು ವೆರಿ ಮಚ್. ಎಂಜಾಯ್ ಮಾಡಿದ್ರಾ? ಯಾರ್ಯಾರು ಎಂಜಾಯ್ ಮಾಡಿದ್ರಿ? ಎಲ್ಲ ಕೈ ಎತ್ತಿ. ಇಷ್ಟನ್ನ ಇನ್ನು ಕೆಲವರು ಎಂಜಾಯ್ ಮಾಡಿಲ್ಲ. ಎಲ್ಲರೂ ಕೈ ಎತ್ತಿ ಒಂದ್ಸರಿ ಮೇಲೆ. ಎಲ್ಲರೂ ಎಂಜಾಯ್ ಮಾಡಿದ್ರಾ? ಜೋರ ಚಪ್ಪಾಳೆ ಹೊಡೀರಿ ಒಮ್ಮೆ. ಅಲ್ಲಿ ಯಾರು ಹುಡುಗರು ಅಷ್ಟೇ ಕೂಗ್ಬೋದಾ? ಎಲ್ಲರೂ ಒಮ್ಮೆ ಕೂಗ್ಬೋದಾ? 1 2 3 ಅಂತ ಹೇಳ್ತೀನಿ, ಎಲ್ಲ ಕೂಗ್ಬೇಕು. RCC ಯಾರು ಹೋಗ್ಬೇಕು? 1 2 3. ಓಕೆ, ಎಲ್ಲರಿಗೂ ಮತ್ತೊಮ್ಮೆ ಕ್ರಿಸ್ಮಸ್ ಮತ್ತು ಹೊಸ ವರ್ಷದ ಶುಭಾಶಯಗಳು. ಥ್ಯಾಂಕ್ ಯು ವೆರಿ ವೆರಿ ಮಚ್. ತಮ್ಮ ಅಮೂಲ್ಯವಾದ ಸಮಯವನ್ನು ನಮಗಾಗಿ ಮೀಸಲಿಟ್ಟು ಆಶ್ರಮ ಮತ್ತು ಕಾರ್ಯಕ್ರಮವನ್ನು ಉದ್ದೇಶಿಸಿ ಉತ್ತಮ ಸಂದೇಶವನ್ನು ನೀಡಿ ಮಧುರವಾದ ಗಾಯನವನ್ನು ಹಾಡಿ ನಮಗೆ ಸಂತೋಷಪಡಿಸಿದ್ದಕ್ಕೆ ನಿಮಗೆ ಧನ್ಯವಾದಗಳು ಸರ್. ಈಗ ಇವರಿಗೆ ಕ್ರಿಸ್ಮಸ್ ಉಡುಗೊರೆಯನ್ನು ಕೊಟ್ಟು ಗೌರವಿಸಬೇಕಾಗಿ ನಿರ್ದೇಶಕರಲ್ಲಿ ಕೇಳಿಕೊಳ್ಳುತ್ತೇನೆ. ಕ್ರಿಸ್ಮಸ್ ಹಬ್ಬ ಎಂದಾಗ ನಮಗೆ ನೆನಪಾಗುವುದು ಕ್ರಿಸ್ಮಸ್ ಅಜ್ಜ ಸಾಂತಾಕ್ಲಾಸ್. ಎಲ್ಲರಿಗೂ ಪ್ರೀತಿಯ ಉಡುಗೊರೆಯನ್ನು ನೀಡುತ್ತಿದ್ದ ಬಿಷಪ್ ನಿಕೋಲಸ್ ಇಂದಿಗೂ ಸಾಂತಾಕ್ಲಾಸ್ ಆಗಿ ತಮ್ಮ ಪ್ರೀತಿಯ ಉಡುಗೊರೆಯನ್ನು ನಮ್ಮೊಂದಿಗೆ ಹಂಚಿಕೊಳ್ಳುತ್ತಾರೆ. ಇದೀಗ ಸಮಯ ನಮ್ಮ ನೆಚ್ಚಿನ ಸಾಂತಾಕ್ಲಾಸ್ ಅನ್ನು ಈ ಕಾರ್ಯಕ್ರಮಕ್ಕೆ ಬರಮಾಡುವ ಸಮಯ. ನಿಮ್ಮ ಚಪ್ಪಾಳೆಯೊಂದಿಗೆ ಸಾಂತಾಕ್ಲಾಸನ್ನು ನಮ್ಮ ಮುಂದೆ बरमाडिಕೊಳ್ಳೋಣ. क्रिसमस आणि सांताक्लॉस आमकां संतोष बरीत करच्याक आनी गिफ्टां दिवच्याक येवंक आयते जाला. आतां आमचे मदें स्वागत करया. खंय गेलो सांताक्लॉस? Jingle bells, jingle all the way. Oh, what fun it is to ride on one horse open sleigh. Jingle
ಹಬ್ಬದ ಕೇಕನ್ನು ನೆರೆದಂಥ ಎಲ್ಲರಿಗೂ ಪಡೆಯುವ ಮೂಲಕ ಕ್ರಿಸ್ಮಸ್ ಹಬ್ಬದ ಸಂತೋಷವನ್ನು ದ್ವಿಗುಣಗೊಳಿಸುವ. आता गोड सणाची केक सर्वांक आमी वांटतेल्या. ನಮಗೆ ಕ್ರಿಸ್ಮಸ್ ಉಡುಗೊರೆಯನ್ನು ನೀಡಿದರೆ ಅವರು ಸ್ವೀಕರಿಸಲು ಸಾಧ್ಯವಾಗದ ಉಡುಗೊರೆಯನ್ನು ಎಂದಿಗೂ ನೀಡುವುದಿಲ್ಲ. ಏಕೆಂದರೆ ನಾವೆಲ್ಲರೂ ಅದನ್ನು ಅರ್ಥ ಮಾಡಿಕೊಳ್ಳುವ ಮತ್ತು ಸ್ವೀಕರಿಸುವ ಸಾಮರ್ಥ್ಯವನ್ನು ಹೊಂದಿದ್ದೇವೆ. ಏಸುಕ್ರಿಸ್ತರು ಹುಟ್ಟಿದ ಸಂದರ್ಭದಲ್ಲಿ 3 ಬುದ್ಧಿವಂತರು ಬಾಲ ಏಸುವಿಗೆ ಉಡುಗೊರೆಯನ್ನು ನೀಡಿದರು. ಹಾಗಾಗಿ ಕ್ರಿಸ್ಮಸ್ ಸಂದರ್ಭದಲ್ಲಿ ಉಡುಗೊರೆಯನ್ನು ಅದಲು ಬದಲು ಮಾಡುವುದು ಇಂದಿಗೂ ರೂಢಿಯಲ್ಲಿದೆ. ಅದರಂತೆ ಇಲ್ಲಿನ ಎಲ್ಲ ನಿವಾಸಿಗಳ ಮುಖಂಡರಿಗೆ ಇದೀಗ ಉಡುಗೊರೆಯನ್ನು ನೀಡಲಾಗುವುದು. ಹೆಸರು ಕರೆದಂತೆ ತಾವು ವೇದಿಕೆಗೆ ಬಂದು ಪ್ರೀತಿಯ ಉಡುಗೊರೆಯನ್ನು ಮುಖ್ಯ ಅತಿಥಿ ವಂದನೆಯ ಮ್ಯಾಕ್ಸಿಮ್ ನೊರೋನ್ನ ಇವರಿಂದ ಸ್ವೀಕರಿಸುವುದು. क्रिसमस संदर्भी सर्व लोकांक क्रिसमस काणीक दिता. आता सांकेतीक रितीन 8 गोडचे गुरकार येवन तांची काणीक स्वीकार करतात. सांजोकिम वयले घरांतावन अल्फोन्स लास्रादो. सांजोकिम सकयले घरांतावन जॉन मॉरिस. सांजोकिम सकयले घरांतावन जॉन मॉरिस. नासरेत घरांतावन आल्बर्ट मेंडोन्सा. सांत पौल घरांतावन तिमोथी डिसोसा. मिराकल्स घरांतावन दादल्यातावन मेल्विन पिंटो. मिराकल्स घरांतावन स्त्रियातावन लिली फर्नांडीस. सेंट आन्स घरांतावन अपोलिन क्रास्ता. प्रोविडेंस घरांतावन मेबल पिंटो.
देव बरें करूं तुमकां. ಬಾನಿನಲ್ಲಿ ತಾರೆಗಳು ಹೇಗೆ ಮಿನುಗುತ್ತದೆಯೇ ಅದೇ ರೀತಿ ಇಂದಿನ ಈ ಕಾರ್ಯಕ್ರಮದ ಮಿನುಗುತಾರೆ ಮಂಗಳೂರು ಧರ್ಮ ಗುರುಗಳಾದ ಮ್ಯಾಕ್ಸಿಮ್ ಎಂ ನೊರೊನ್ನ. ಇದೀಗ ಇವರಿಂದ ಕ್ರಿಸ್ಮಸ್ ಸಂದೇಶ. आतां मंगळूरचे विगारचरल भोवमान दिग्बाप मॅक्सिम नोरोन्ना हांणी क्रिसमस संदेश दिवचे म्हणून विनंती करता. संत आंतोन आश्रमाच्या या वर्षाच्या नातालांच्या आचरणा संदर्भात वेदिरासच्या या संस्थेचो निर्देशक डिरेक्टर भोवमानादीक जे बी क्रास्त बापानू, तशेंच सहायक डिरेक्टर बाप रुपेश थावरो आनी तशेंच बाप लॅरी पिंटो, तशेंच हांगासर आसच्या ह्या घरांतल्या सर्व बाबा भयणीनो, तशेंच हांगासर ह्या नातालांच्या आचरणाक आयिल्ल्या सर्व सैऱ्यानो आमंत्रितानो, पयल्यान पयलें तुमकां सगळ्यांक एक बरें संतोशाचें नातालां फेस्त हांव पाठयता, फेस्ताचो संदेश हांव पाठयता. हें फेस्त आयलें म्हणटाना एका तराचो संतोश सगळ्यांनी, भायलें वातावरणच एक संतोशान भरता. गर्दनाचो गोठो, क्रिसमस ट्री, सांता क्लॉज, कार्डां, काणेको, गिफ्ट हें सगळें आमकां संतोश करता. पूण ह्या सर्वाच्या की उत्तीम संतोश जावन आसा देव मनीस जाल्लें. देव मनीस जाल्लें, जेजू मनीस जावन ह्या संवसारान जल्मल्लें फेस्तच नातालांचें फेस्त क्रिसमस. आनी हें क्रिसमस आमी आचरण करता. आनी हें क्रिसमस खंयच्यान आसा, एक काणी सांगूंक हांव कशी व्हरता, तुमी आयकल्या जावं की बरो. दोग बाबाव आसले, एकलो व्हडलो भाव तो काजारी, बायल भुरगीं आसलीं. धाकटो भाव आंकवार, तो काजार जावन नातलो, घरां विंगड. आनी ते कृशीक जावन आसले. आनी व्हडलो भाव केदाळ तो चिंततालो म्हजो धाकट्या भावा विशयान, म्हजो धाकटो भाव एक आंकवार एकसूर आसा, ताका कोणी नात म्हणून तो कितें करतालो की म्हळ्यार हर एक दीस व्हडलो भाव ताच्या गुदावांतलो एक गोणी तांदूळ कितें धान्य आसली व्हरून ताच्या धाकट्या भावाच्या घरा व्हरून दवरतालो. आनी हो धाकटो भावी चिंतलो हांव जाल्यार एकलोच, पूण म्हजो व्हडलो भाव काजार जाला, ताका बायल आसा, भुरगीं आसा, मस्त जबाबदारी आसा, देखून हांवें ताका कुमो करचें म्हणून होय ताच्या गुदावांतलें तांदूळ कितें धान्य काडून हर एका राती एक गोणी व्हरून व्हडल्या भावाच्या घरा व्हरून दवरतालो. अशें सुमार दीस अशेंच जालें. कितलें केल्यार तांच्या त्या घरांत आसले धान्य उणी जायनातलें. कित्याक म्हळ्यार व्हडलो भाव धाकट्या भावाच्या घरा हाडटलो, धाकटो भाव व्हडल्या भावाच्या घरा हाडटलो. आनी एक दीस अशें राती व्हरता आसतना ते दोगी सांगाता मेळ्ळे. हे गोणयो ते आशार पाशार करता आसतना मुखार मेळ्ळे. कितलो संतोश तांकां जालो आसतलो. होय, नातालांचो संतोश तोच जावन आसा. दिवचें पयल्यान पयलें देवानच आपल्या पुताक आमच्या खातीर दिलो, मनशा कुळा खातीर दिलो. जेजू ह्या संवसारी मनीस जावन आयलो आनी तो दिवच्यांत संतोश. देखून आमकां कितेंय दितना आमकां संतोश जाता. आमी एकामेकाक कितेंय आमी वांटता आसतना संतोश जाता. वांटून घेवच्यान संतोश आसा म्हणटात. आनी नातालां फेस्ताचो अर्थ तो जावन आसा. वांटून घेवचें, एकामेकाक दिवचें आनी संतोश पावचें. आनी नातालां फेस्तच संतोशाचें फेस्त. आनी आज आमी हे नातालांचें फेस्त संभ्रमता आसतना आमी संतोश पावता. जेजू आमचे खातीर संवसारांत आयिल्लो, जल्मोन आयिल्लो. आनी जेजू व्हडोडल्यांच्या सांगातपणांत तो नातुल्लो. बागार त्या तो वळच्या साद्या लोकां मदें आसलो. जावंक पुरो थोडे पातकी म्हूण वलायिल्ले मनीस आसले तांचे मदें आसतलो, दुबळे धाकटे आसले तांचे मदें आसतलो, पिडेस्त आसले तांच्या मदें आसतलो, कोडकार आसले आनी नाना तरान कश्टांक वळख जाल्ल्या मदें जेजू बरसातलो, तांचे मदें आसतलो, तांकां शिकयतालो, तांचे मदें अजापां करतलो. जेजू साद्या मनशांच्या काळजांत येता, साद्या मनशांच्या जिवनांत येता. आनी खंडीत जावन हर एक वर्सा हें नातालांचें फेस्त आमी आचरण करता आसतना जेजू आमच्या साद्या मनशाच्या जिवनांत प्रवेश जाता. तशें ह्या वर्साचें फेस्त जेजू आमकां सगळ्यांक संतोश हाडून येता. ह्या फेस्ताचे संतोशाचे शुभाशय हांव पाठयता. जेजूच्या आशिर्वादां ह्या सगळ्या संस्थाचेर सदांच आसूं दी म्हण मागता. ह्या संस्थांत मस्त सेवा जाता आनी हाचें मुखेलपण पाद्राब घेतात. हांगासर आसलेले हॉस्टेलाचे विद्यार्थिनी घेतात. हांगासर सेवा दिवचे विविध व्यक्ती घेतात आनी जायते जण ह्या संस्थाक आदार दिवचे आसात.
आसात एक न्ही तर आनी एका तरान ह्या संस्था विशयांत बरें चिंतून संस्थाक आदार दिवचे आसात. तांच्या सगळ्यां पासून आमी मागया हर एकल्याची सेवा जावंक पुरो काम करण सेवा जावंक पुरो सेवा करण सेवा जावंक पुरो कांय इल्लेशें दुडू दिवन सेवा या जावंक पुरो कांय इल्लेशें वस्तू दिवन सेवा हर एका तरान हें दिवचें. आनी केदाळे आमी दिल्ल्या वेळा हर एका दिसा नाताळांचें फेस्त जाता आमकां संतोश जाता. आनी हें हर एका दिसा असलें एक फेस्त आचरण करूंक कुंभोकरच्या हर एकल्यांचेर तोच जेजू बाळोक जेजू आशिर्वाद घालून दी म्हणून आज आनी सदांच आमी मागत जाय तांकां. तांणी जें कितें ह्या संस्था खातीर आनी हांगासर आसल्या आमच्या सगळ्यां खातीर जें कितें ताणें दिलां ताचो प्रतिफळ तोच जेजू दिवं दी म्हणून आमी तांचे पासून आमी मागत जाय. आनी अशें हर एकल्याचो संतोश दडतो जाय आमचो तुमचो हर एकल्याचो संतोश तेंच जेजू आमकां हर एकल्याक फावो करून दी म्हण आशेवन म्हाका एक अवकाश दिल्या डिरेक्टर बापांचो ह्या जाकांचो हांव उपकार बावडटां. तांकां आनी तुमकां सगळ्यांक एक बरें नाताळांचें फेस्त मागतां. हॅपी क्रिसमस. भोव अपुर्बायेचो संदेश दिल्ल्या बापानो तुमकां आमा सर्वांच्या तर्फे देव बरें करूंक म्हणटा. ಈಗ ಮುಖ್ಯ ಅತಿಥಿಗಳಿಗೆ ಕ್ರಿಸ್ಮಸ್ ಉಡುಗೊರೆಯನ್ನು ಈ ಸಂಸ್ಥೆಯ ನಿರ್ದೇಶಕರಾದ ಒಂದನೆಯ ಫಾದರ್ JB ಕ್ರಾಸ್ತಾ ಇವರು ನೀಡಿ ಗೌರವಿಸುತ್ತಾರೆ. ನಮ್ಮ ಜೀವನದ ಪ್ರತಿಯೊಂದು ಹೋರಾಟವು ನಮ್ಮನ್ನು ನಾವು ಇಂದು ಇರುವ ವ್ಯಕ್ತಿಯಾಗಿ ರೂಪಿಸಿದೆ. ಆದ್ದರಿಂದ ಭಗವಂತನಿಗೆ ಕೃತಜ್ಞತೆ ಸಲ್ಲಿಸೋಣ. ಆತನ ಪ್ರೀತಿ ಶಾಶ್ವತವಾಗಿ ಕೊನೆಗೊಳ್ಳುವುದಿಲ್ಲ. ಇದೀಗ ಸಭಾ ಕಾರ್ಯಕ್ರಮದ ಕೊನೆಯ ಹಂತವಾಗಿ ಧನ್ಯವಾದ ಸಮರ್ಪಣೆ ಒಂದನೆಯ ಗುರುಗಳಾದ ಲ್ಯಾರಿ ಪಿಂಟೋ ಇವರಿಂದ. ಎಲ್ಲರಿಗೂ ಶುಭ ಸಂಜೆಯ ಶುಭ ನಮನಗಳು. ಕ್ರಿಸ್ತನಿಲ್ಲದ ಕ್ರಿಸ್ಮಸ್ ಚಂದ್ರನಿಲ್ಲದ ರಾತ್ರಿಯಂತೆ, ಕ್ರಿಸ್ತನಿಲ್ಲದ ಕ್ರಿಸ್ಮಸ್ ಸೂರ್ಯನಿಲ್ಲದ ಹಗಲಿನಂತೆ, ಕ್ರಿಸ್ತನಿಲ್ಲದ ಕ್ರಿಸ್ಮಸ್ ಪರಿಮಳವಿಲ್ಲದ ಹೂವಿನಂತೆ. ಹೌದು, ಕ್ರಿಸ್ತನೇ ನಮ್ಮ ಈ ಹಬ್ಬದ ಕೇಂದ್ರ ಬಿಂದು. ಈ ಸಂದರ್ಭದಲ್ಲಿ ನಮ್ಮ ಈ ಇಡೀ ಆಚರಣೆಯನ್ನು ಅತ್ಯಂತ ಸುಸೂತ್ರವಾಗಿ ಮತ್ತು ಅರ್ಥಗರ್ಭಿತವಾಗಿ ಆಚರಿಸಲು ನೆರವಾದ ಎಲ್ಲರನ್ನು ವಂದಿಸಲು ಸಂತೋಷಪಡುತ್ತೇನೆ. ದೇವರು ಕೃತಜ್ಞತೆ ತುಂಬಿದ ಹೃದಯದಲ್ಲಿ ನೆಲೆಸುತ್ತಾರೆ. ಮಾತ್ರವಲ್ಲದೆ ಮೊದಲಿಗೆ ನಾನು ದಯಾಮಯ ದೇವರಿಗೆ ವಂದನೆಯನ್ನು ಸಲ್ಲಿಸುತ್ತೇನೆ. ಯಾಕಂದರೆ ಅವರು ನಮ್ಮ ಬಾಳಿನ ಆರಂಭ ಮತ್ತು ಅಂತ್ಯ. ಅವರ ಆಶೀರ್ವಾದದೊಂದಿಗೆ ನಮ್ಮ ಇಡೀ ಸಂಸ್ಥೆಯ ಕಾರ್ಯಕ್ರಮಗಳು ಹಾಗೂ ಇಂದಿನ ಇಡೀ ಕಾರ್ಯಕ್ರಮ ಯಶಸ್ವಿಯಿಂದ ನೆರವೇರಲು ಸಹಕಾರಿಯಾಗಿದೆ. ಹಾಗೆಯೇ ನಮ್ಮ ಇಂದಿನ ಈ ಕಾರ್ಯಕ್ರಮದ ಮುಖ್ಯ ಅತಿಥಿಗಳಾಗಿ ಆಗಮಿಸಿ ನಮಗೆ ಹಿತವಚನವನ್ನು ನೀಡಿ ನಮ್ಮನ್ನು ಆಶೀರ್ವದಿಸಿದಂತಹ ನಮ್ಮ ಮಂಗಳೂರು ಧರ್ಮ ಪ್ರಾಂತ್ಯದ ಶ್ರೇಷ್ಠ ಗುರುಗಳಾದ ಮೊನ್ಸಿಂಜರ್ ಮ್ಯಾಕ್ಸಿಮ್ ಎಲ್ ನೊರೊನ್ನ ಇವರಿಗೆ, ನಮ್ಮ ನಿರ್ದೇಶಕರು ವಂದನೀಯ ಫಾದರ್ JB ಕ್ರಾಸ್ತಾ ಹಾಗೂ ಸಹ ನಿರ್ದೇಶಕರಾದ ಫಾದರ್ ರೂಪೇಶ್ ತಾವರು ಹಾಗೂ ನಮ್ಮ ಎಲ್ಲ ನಿವಾಸಿಗಳ ಪರವಾಗಿ, ವಿದ್ಯಾರ್ಥಿಗಳ ಪರವಾಗಿ ಧನ್ಯವಾದಗಳನ್ನು ಅರ್ಪಿಸುತ್ತೇನೆ. ಹಾಗೆ ನಮ್ಮ ಕರೆಗೆ ಒಗ್ಗಟ್ಟು ಇವತ್ತು ಇಲ್ಲಿ ಬಂದು ನಮ್ಮನ್ನು ಹಾಡಿನ ಮೂಲಕ ಮನೋರಂಜಿಸಿ ನಮ್ಮೊಟ್ಟಿಗೆ ಸ್ವಲ್ಪ ಹೊತ್ತು ಇದ್ದು ಇದೀಗ ನಿರ್ಗಮಿಸಿದಂತಹ ನಮ್ಮ ಪೊಲೀಸ್ ಕಮಿಷನರ್ ಶ್ರೀಯುತ ಶಶಿಕುಮಾರ್ ಅವರ ಅನುಪಸ್ಥಿತಿಯಲ್ಲಿ ಅವರಿಗೂ ಧನ್ಯವಾದಗಳನ್ನು ಸಲ್ಲಿಸುತ್ತೇನೆ. ನಮ್ಮನ್ನು ಸದಾ ಹುರಿತುಂಬಿಸಿ ನಮ್ಮ ಸಂಸ್ಥೆಯ ಎಲ್ಲ ಕಾರ್ಯಕ್ರಮಗಳು ಸುಸೂತ್ರವಾಗಿ ನೆರವೇರಲು ಪ್ರಮುಖ ಕಾರಣಕರ್ತರಾದ ನಮ್ಮ ಸಂಸ್ಥೆಯ ನಿರ್ದೇಶಕರಾದ ವಂದನೀಯ ಫಾದರ್ JB ಕ್ರಾಸ್ತಾ ಇವರಿಗೆ ನಮ್ಮ ಎಲ್ಲರ ಪರವಾಗಿ ಧನ್ಯವಾದಗಳನ್ನು ಅರ್ಪಿಸುತ್ತೇನೆ. ಅದೇ ರೀತಿಯಾಗಿ ಇವತ್ತಿನ ಈ ಇಡೀ ಕಾರ್ಯಕ್ರಮದ ಜವಾಬ್ದಾರಿಯನ್ನು ವಹಿಸಿ ಈ ಇಡೀ ಕಾರ್ಯಕ್ರಮ
ಅಚ್ಚುಕಟ್ಟಾಗಿ ನೆರವೇರಿಸಲು ಸಹಕಾರ ನೀಡಿದಂತಹ ಜವಾಬ್ದಾರಿಯನ್ನು ಹೊತ್ತಂಥ ವಂದನೀಯ ಫಾದರ್ ರೂಪೇಶ್ ಅವರು, ಇವರಿಗೂ ಕೂಡ ಧನ್ಯವಾದಗಳು. ಇವತ್ತು ನಮ್ಮೊಂದಿಗೆ ಇಡೀ ಕಾರ್ಯಕ್ರಮದಲ್ಲಿ ಭಾಗವಹಿಸಿ ನಮಗೆ ಪ್ರೋತ್ಸಾಹಿಸಿದಂತಹ ನಮ್ಮ ಬೋರ್ಡ್ ಮೆಂಬರ್ ಆದಂಥ ಮಾರ್ಸೆಲ್ ಮಂತೇರೋ ಇವರಿಗೂ ಕೂಡ ಧನ್ಯವಾದಗಳನ್ನು ಸಮರ್ಪಿಸ್ತೇನೆ. ಹಾಗೆಯೇ ನಮ್ಮ ಜೊತೆ ಇದ್ದಾರೆ ನಮ್ಮ ವಾಲಂಟಿಯರ್ಸ್, ನಮ್ಮ ಸೈಂಟ್ ಆಂಟನಿ ಗ್ರೂಪ್ ವಾಲಂಟಿಯರ್ಸ್ನವರಿದ್ದಾರೆ, ಅವರಿಗೂ ಕೂಡ ಧನ್ಯವಾದಗಳನ್ನು ಸಮರ್ಪಿಸ್ತೇನೆ. ಹಾಗೂ ಇವತ್ತಿನ ಇಡೀ ಕಾರ್ಯಕ್ರಮವನ್ನು ಅಚ್ಚುಕಟ್ಟಾಗಿ ನೆರವೇರಿಸಲು ಸಹಕರಿಸಿದಂಥ ನಮ್ಮ ಎಲ್ಲ ಸಿಬ್ಬಂದಿ ವರ್ಗಕ್ಕೂ ಹಾಗೂ ನಮ್ಮ ಎಲ್ಲ ವಿದ್ಯಾರ್ಥಿಗಳಿಗೂ, ಪ್ರತ್ಯೇಕವಾಗಿ ನಮ್ಮ ಇಡೀ ಗೋದಲಿಯನ್ನು ಮಾಡಿದಂಥ ನಮ್ಮ ಹುಡುಗರಿದ್ದಾರೆ, 8 ಜನ ಹುಡುಗರಿದ್ದಾರೆ, ಅವರಿಗೆಲ್ಲರಿಗೂ ಯಾರ್ದು ಸಹ ಹೆಸರನ್ನು ತೆಗೆಯದೆ ಪ್ರತಿ ವಿದ್ಯಾರ್ಥಿಗಳಿಗೆ ಧನ್ಯವಾದವನ್ನು ಹೇಳ್ತಾ ಇದ್ದೇನೆ. ಹಾಗೆಯೇ ಇವತ್ತಿನ ಈ ಮುಂದಿನ ಸಾಂಸ್ಕೃತಿಕ ಕಾರ್ಯಕ್ರಮವನ್ನು ನೆರವೇರಿಸಿಕೊಡುವಂತಹ ನಮ್ಮ ಸಂಸ್ಥೆಯ ಎಲ್ಲ ವಿದ್ಯಾರ್ಥಿಗಳಿಗೆ, ಇಡೀ ಕಾರ್ಯಕ್ರಮವನ್ನು ನಿರೂಪಿಸಿದ ವಿದ್ಯಾರ್ಥಿಗಳಿಗೆ ಹಾಗೂ ಇಡೀ ಕಾರ್ಯಕ್ರಮದ ವ್ಯವಸ್ಥೆಯನ್ನು ಮಾಡಿದಂಥ ಎಲ್ಲ ವಿದ್ಯಾರ್ಥಿಗಳಿಗೂ ಧನ್ಯವಾದವನ್ನು ಅರ್ಪಿಸುತ್ತೇನೆ. आयचे सगळें कार्य इतलें भोव अपुरबायेन जालां तर हाका प्रमुख कारण तुमी जावन आसात, आमचे निवासी. आनी हे सगळ्या कार्याचें प्रमुख आकर्शण आमचे निवासी, देखून तांकां हांव आमच्या सगळ्यांच्या तर्फेन तुमकां देव बरें करूंक म्हणटा. तशेंच आयच्या हें सगळें कार्य विडियोग्राफी तशेंच फोटोग्राफी केल्ल्या डिवायन वर्ल्ड टीव्हीक, तशेंच mangalore1.com, तशेंच सिरियल हांकांय देव बरें करूंक म्हणटा. मुख्य सांस्कृतीक कार्यक्रमाक हांगासर आग्रार्थावन घुमटा पंगड आयला, तांकांय आमी मागीर धन्यवाद पाठयतले. हांव तांकांय बरें मागता ते हे आमचे सगळे कार्यक्रम सांस्कृतीक कार्य बरें जावन दी म्हूण आशेता. समेस्तांक देव बरें करूं. ಎಲ್ಲರಿಗೂ ಧನ್ಯವಾದ ಬಯಸಿದ ತಮಗೂ ಧನ್ಯವಾದಗಳು. ಕ್ರಿಸ್ಮಸ್ ಇದ್ದಲ್ಲಿ ಲವಲವಿಕೆ, ಮನೋರಂಜನೆ ಸಾಮಾನ್ಯ. ಅದರಂತೆ ಇದೀಗ ಇನ್ನು ಮುಂದೆ ಸಾಂಸ್ಕೃತಿಕ ಕಾರ್ಯಕ್ರಮ ನಡೆಯಲಿದೆ. ವೇದಿಕೆಯ ಮುಂಭಾಗದಲ್ಲಿರುವ ಆಸನವನ್ನು ಸ್ವೀಕರಿಸಬೇಕಾಗಿ ಕೇಳಿಕೊಳ್ಳುತ್ತೇನೆ. ಪ್ರೀತಿ, ವಿಶ್ವಾಸ, ಭರವಸೆ ಸೂಚಕವಾಗಿದೆ. ಈ ದಿನ ನಾವು ದೇವರ ಉಡುಗೊರೆಯನ್ನು ಸಂತೋಷದಿಂದ ಸ್ವೀಕರಿಸುವತ್ತ ಗಮನ ಹರಿಸೋಣ. We are blessed to have students from Northeast India. Now stage is open for them to present carol song before us. आता आमच्या आस्त्याच्या नॉर्थ ईस्ट गावाच्या भुरग्यांत इंग्लिश कंतारां गायन करतात. Shining all on me. See the presents underneath the good old Christmas tree. Real night till Santa comes to wake me from my dreams. Oh, what does Christmas to me? See the children play outside, the angels in the snow. Mom and Daddy share a kiss under mistletoe. Cherish all these simple things
Christmas to me. Christmas to me. This Christmas all in my heart. I've got the candles glowing in the dark. For years to come, I'll always know one thing. That's the love that Christmas can bring. Oh, that's Christmas to me. थँक यू माय डियर फ्रेंड्स. आतां नाचपा मुखांत आमकां मनोरंजन दिवंक मुखार येतात आमची आसऱ्याची तरणाटी. मोहब्बत का बादशाह मोहब्बत बन के आया. मोहब्बत का बादशाह मोहब्बत बन के आया. रोशनी का खुदा रोशनी बन के आया. रोशनी का खुदा रोशनी बन के आया. जहां से इतना प्यार किया पापों से छुड़ाने अपना बेटा दे दिया. जो है दिया से उनकी आशा बन के आया. जो है दिया से उनकी आशा बन के आया. संभ्रमाचीरा बडवे सगळे गायन करता. बेतलेहमाच्या गर्दन कवणे देव बाल निद्रा करी. बागी
मचिरा बडवे सगळी गायन करता बेतलेहेमाच्या गर्दन गावने देव बाल निद्रा करी माधुर गायन करता सर्गी पडवे जन्माला आमका तारो ताका करया नमान ताका पेटोवन काणी ताका वंदन करया आमी सर मेलो ताका करया नमान ताका पेटोवन काणी ताका वंदन करया आमी सर मेलो ताका करया नमान ताका पेटोवन काणी ताका वंदन करया आमी सर मेलो Jingle bell rock, jingle bell rock, oh yeah. Jingle bell rock, jingle bell rock, oh yeah. Jingle bell, jingle bell, jingle bell rock. Jingle bells swing and jingle bells ring. Snowing and blowing up bushels of fun. Now the jingle hop has begun. Jingle bell, jingle bell, jingle bell rock. Jingle bells chime in Jingle Bell Town, dancing and prancing in Jingle Bell Square. In the frosty air, what a fun time! It's the right time to rock the night away. Jingle Bell time is a swell time to go gliding in a one-horse sleigh. We wish you a Merry Christmas. We wish you a Merry Christmas. We wish you a Merry Christmas and a Happy New Year. अपूर्बायेच्या नासा मुखांत आमकां संतोष भरीत केल्ल्या सर्व विद्यार्थ्यांक हांव आभारी जावन आसा. कॅरल्स गांवच्या मुखांत येतात आमची भुरगीं. आई खुशी का संदेशा स्वर्गात बैलंड भूमिराजे येसु बाले पुट्टुगुंड कೈ ಕೈನ ಬತ್ತಗ ಮಾತೆಲ್ಲ ನಲಿಪುಗ ಒಟ್ಟು ಸೇರಿದ ಕ್ರಿಸ್ತರಿಗ ನಮನ ಮಲ್ಪುಗ ಭಾರಿ ಖುಷಿದ ಸಂದೇಶ ಸ್ವರ್ಗದ ಬೈದಂಡ ಭೂಮಿರಾಜೆ ಯೇಸು ಬಾಲೆ ಪುಟ್ಟುದುಂಡು ಕೈ ಕೈನ ಬತ್ತಗ ಮಾತೆಲ್ಲ ನಲಿಪುಗ ಒಟ್ಟು ಸೇರಿದ ಕ್ರಿಸ್ತರಿಗ ನಮನ ಮಲ್ಪುಗ
सुमधुर गायना मुखांत आमची काळसां दादोस केल्ल्या तुमकां देव बरें करूं. घुमटा पदां मंगळूर संस्कृतीचे दायज. घुमटा पदां मारिफात धार्मीक विचार, धार्मीक काणयो, चारित्रीक गणितां प्रस्तुत सांगात भोव सोबीत तरान लोकांक पदां गायना मुखांत कळोवच्याक प्रमुख पात्र घेता. पाश्चात्य वारेवळच्या ह्या संदर्भार आमच्या कोंकणी संस्कृती उराचे मुखले दिसाकी बळवचे म्हणून जायती कोंकणी मोगी वावरून आसात. तांतलो एक पंगड जावन आसा अग्रसो घुमटा पदां पंगड. आतां आमचे मुखार कोंकणी संस्कृतीचे दायज घुमटा पदां मुखांत प्रदर्शीत करतले. सुमेस्तांक तुमकां आग्राच्या घुमटा पंगडा तर्फेन घुमटा पदां प्रारंभ करच्या पयलें घुमट आनी तशेंच घुमटा पदां विशयान इल्लीशी समजुणी दिवंक वाशेता. घुमट ही एक कोंकणीचें एकमात्र अधिकृत वाजंत्र म्हणयत आनी एक मातयेन केल्लें आयदान तुमकां दिसता म्हणून चिंता. आनी हाका 2 तोंडां आसात, एक व्हडलें तोंड आनी एक धाकटें तोंड. आनी ह्या दोनी तोंडांनी ताळ नियंत्रीत करूंक जाता. आमी हांगा बंद करून ताळ केल्यार एका रितीचो ताळ आयकता आनी उक्तें दवरून केल्यार आनी एका रितीचो ताळ आयकता. आनी आदीं हांगा तुमकां दिसता हांगा गाराचे सामडे वा बोकडेचे सामडे वापरतली, पूण आतां मनजातींक मातशें कानून बाहेर देखून आमी आतां सिंथेटीक फायबर वापरता. आनी हे घुमटां केवळ आमच्या कोंकणी क्रिस्तांवां मदें मात्र न्हय, बगार कुडमी, खारवी, सिद्धी लोक ही घुमटां वापरतात. आनी आमच्या कोंकणी संप्रदायांत आमी जशें आमी हांगासर बसून आसा तशें आमी घुमटा पदां सादर करता. तर सिद्धी आनी कुडमी मदें ती गळ्याक घालन, हे घुमट अशें गळ्याक घालन ते नाचून आपली घुमटा पदां सादर करतात. आनी हे जावन आसलें घुमटा विशयान एक ल्हानशें विवरण. आतां आमी वेळ कडेन आसतना आमच्या ह्या कार्याच्या पयल्या पदाक आमी येता आनी तें जावन आसा गोंय सांडून आयली माई म्हणून. आनी हें केवळ एक पद न्हय, ही एक कांतारी. रोजार मायेचे आशिर्वाद आमच्या ह्या कार्याचेर मागच्या सोवें. कशें आमचे पुर्वज पयशिल्ल्या गोंयांत हांगासर येवन पावले, खंयच्या कश्टांनी ते आयले, ही चरित्राय ह्या कवितांत ह्या पदांत आमकां आयकूंक मेळटा. आनी हें एक कारण घुमटा पदां आमी शिकाचें. कित्याक म्हळ्यार घुमटा पदां आमच्या कोंकणींत लिखणे संप्रदाय मस्त उणें आसा, लिखणे चरित्र उणें आशिल्ल्यान आमच्या गितांनी आमकां आमची चरित्रां आयकूंक मेळटा. देखून आतां तुमचे मुखार गोंय सांडून आयली माय म्हणलें पद. गोंय सांडून आयली माई रोजार सायबीन, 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 गोंय सांडून आयली माई. मेकल्या केसांनी माई देवली समधिराक, मेकल्या केसांनी माई देवली समधिराक, मेकल्या केसांनी माई देवली समधिराक, मेकल्या केसांनी माई देवली समधिराक. आनी देवली समधिराक माई आयली मंगळुराक, देवली समधिराक माई आयली मंगळुराक, देवली समधिराक माई आयली मंगळुराक, देवली समधिराक माई आयली मंगळुराक. आनी आयली मंगळुराक माई गेली बोळाराक, आयली मंगळुराक माई गेली बोळाराक, आयली मंगळुराक माई गेली बोळाराक, आयली मंगळुराक माई गेली बोळाराक. आनी आयली मंगळुराक माई आयली मंगळुराक माई गेली बोळाराक.
आश्रमो दिला बोळाच्या बोबेन तिका आश्रमो दिला बोळाच्या बोबेन तिका आश्रमो दिला बोळाच्या बोबेन तिका आश्रमो दिला आणि आश्रो दिला गतानी बुन्याद घाल्या आश्रो दिला गतानी बुन्याद घाल्या आश्रो दिला गताने बुन्याद घाल्या आश्रो दिला गताने बुन्याद घाल्या बुन्याद घालून तानी टेम्पल बांधिला बुन्याद घालून तानी टेम्पल बांधिला बुन्याद घालून ताने टेम्पल बांधिला बुन्याद घालून ताने टेम्पल बांधिला आणि बुन्याद घालून तानी बुन्याद घालून ताने टेम्पल बांधिला सर्गी तुझो गावंगे माये मागणे मागता सर्गी तुझो गावंगे माये मागणे मागता सर्गी तुझो गावंगे माये मागणे मागता तुझ्या पुत्रा लागी मागून माये जोंदी सलवासा पुत्रा लागी मागून माये सुंदी सलवासा पुत्रा लागी मागून माये जोंदी सलवासा पुत्रा लागी मागून माये जोंदी सलवासा सर्गी तुझो गावंगे माये पंधरा आमच्या बापा मोगरले कळे पंधरा आमच्या बापा मोगरले कळे पंधरा आमच्या बाबा मोगरेले कडे पंधरा आमच्या बाबा मोगरेले कडे आणि आमचे वैर परती तुझे कनवळे डोळे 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 आणि 150 नमन मोरी रोजुआ बोली 150 नमन मोरी रोजुआ बोली 150 नमन मोरी रोज बोली 150 नमन मोरी रोज बोली आणि नमन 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 मोरी सो बोली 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 आणि आनंद बापा कनन पुता स्पिरिता संता आनंद बापा कनन पुता स्पिरिता संता आनंद बाबा आनंद पुदा स्पिरिता संता आनंद बाबा आनंद पुदा स्पिरिता संता आणि सर्गितावन बेसांगलता तिस गमाता सर्गितावन बेसांगलता तिस गमाता सर्गी दाऊन बेसांगलता तिस गमाता सर्गी दाऊन बेसांगलता तिस गमाता आणि सर्गितावन बेसांगलता सर्गी दाऊन बेसांगलता तिस गमाता देव बरें करूं आमचें मुखलें गीत जावन आसा मांडो प्रकाराचें कोंकणी संगीत संवसारांत मांडो प्रकाराक एक प्रमुख स्थान आसा आनी मांडो म्हळ्यार एक पाश्चात्य ताळ्यातावन सुरवातून मुखार एका निदान एका पदांतावन सुरवातून मुखार सरून एक बायला पोलका असलेल्या ताळ्यातावन अखेर जाता आनी मांडो म्हळ्यार केवळ एक पद न्हय बगार विविध पदांची एक शिंकड म्हणयत आनी एक पाश्चात्य संगीत प्रकारांतून प्रेरण जाल्लें म्हणून सांगीत आनी हें केवळ गायन करचें मात्र न्ही तुमी गोंयांत गेल्यार पळोवंक पुरो मांड्याक ती नाचतात आनी एक जोडे हातूंत नाचतात आनी दादलो
सूट बूट असेल एक पाश्चात्य नेसान नेसता तर स्त्री मकाऊ देशाचे सांप्रदायिक नेसान नेसता. कित्याक म्हळ्यार तुमी जाणा आसात गोंयांत पोर्चुगीज आसले आनी ते पयशिल्ल्या मकाव शाराकी वचून पावुरले, मकाव देशाकी वचून पावुरले आनी थंयच्या त्या स्त्रियांनी नेसचें तें सांप्रदायिक नेसान तांकां भोव चड पसंद जालें आनी हाचे खातीर तें नेसान तांणी हांगासर हाडलें आनी तें आजुनी पर्यंत गोंयांत मांडो ह्या प्रकाराक ती नेसून ते नाचतात. आनी असलें एक पद आज तुमचे मुखार दवरूंक आमी अपेक्षिता.
खर्चाक लागता जबर मस्करी उजवो हात कांद्यार घाल्यारी बोब मारता ती बेश्टेच तरी लागीं सोडून घुवून राव म्हणटा ती आपरी लागीं सोडून घुवून राव म्हणटा ती आपरी शी शी लस दिसता म्हाका खांद्यार मोजा हात घालूं नाका शी शी जबर वायट दिसता लोक मोरी सगळो सामको मोड येता हाय हाय कितें करताय म्हाका जीव मोरी मोजो सगळो सोगता हात लायनाका बोट लायनाका कितेंशें जाता म्हाका हात लायनाका बोट लायनाका कितेंशें जाता म्हाका हांव तरवटे सर्वस करता तरवार म्हाका वियाज मारून वर्सां जालीं चार आनी सरतना तरवार सासू आसलेली दोंग्या इतलेशे घेवन आपले आचार हांव तरवटे सर्वीस करता तरवार म्हाका वियाज मारून वर्सां जालीं चार हांव सरतना तरवार सासू आसलेली दोंग्या इतलेशे घेवन आपले आचार जावया वर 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 म्हजें लोणचें कित्याक वता तें गोंयच्या तोरांचें जावया वर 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 म्हजें लोणचें कित्याक वता तें गोंयच्या तोरांचें आनी एकसले लोणचें युरोपान ना केन्ना मेळचें कित्याक वता तें सासूच्या मोगाचें आनी एकसले लोणचें युरोपान ना केन्ना मेळचें कित्याक वता तें सासूच्या मोगाचें सुलसुलाता सारी राती डोळे मुझे झिमेता ती सुलसुलाता सारी राती डोळे मुझे झिमेता ती सुलसुलता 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 सारी राती डोळे मुझे झिमेता ती काय बरें तुझे सारखे गोवन नितळेर मोडून काजारां जायना गो तुझे बगर काय बरें तुझे सारखे गोवन नितळेर मोडून काजारां जायना गो तुझे बगर सुलसुलता सारी राती डोळे मुझे झिमेता ती सुलसुलता सारी राती डोळे मुझे झिमेता ती सुलसुलता सारी राती डोळे मुझे झिमेता ती सुलसुलता सारी राती डोळे मुझे झिमेता ती. देव बरें करूं तुमकां पसंद जालें म्हणून चिंता ಕ್ರಿಸ್ಮಸ್ ಸಮಾರಂಭ ಎಂದು ಹೇಳಿದ ಮೇಲೆ ಕ್ರಿಸ್ಮಸ್ ಕ್ಯಾರಲ್ ಇಲ್ಲದಿದ್ದರೆ ಅದಕ್ಕೊಂದು ಅರ್ಥ ಉಂಟೆ ಹಾಗಾಗಿ ಒಂದು ಕನ್ನಡ ಕ್ರಿಸ್ಮಸ್ ಕ್ಯಾರಲ್ನ ಜೊತೆಗೆ ನಾವೀಗ ನಿಮ್ಮ ಮುಂದೆ ಇದ್ದೇವೆ ಹೊಯ್ಯಾರೆ ಹೊಯ್ಯ ಎಂಬ ಕ್ರಿಸ್ಮಸ್ ಕ್ಯಾರಲ್ ಜೊತೆಗೆ ಹೊಯ್ಯಾ ಹೋ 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 ಹೊಯ್ಯಾ ಹೋ
ಕಂದ ಭೂಮಿಗೆ ಬಂದಾರ ವಿಶ್ವದೊಡೆಯ ಪ್ರೀತಿಯನ್ನು ಜನರಿಗೆ ತಂದಾರ ಮಾರಿನುಡಿಯ ಯೇಸು ಕಂದ ಭೂಮಿಗೆ ಬಂದಾರ ವಿಶ್ವದೊಡೆಯ ಪ್ರೀತಿಯನ್ನು ಜನತೆಗೆ ತಂದಾರ ಹಾಡುಂದ ಹಾಡಿರೋ ಬಂಗಾರ ತೂಗಿರೋ ಚಂದನ ತೊಟ್ಟಿಲಲ್ಲಿ ನಮ್ಮ ಕಂದನ ತೂಗಿರೋ ಹಾಡುಂದ ಹಾಡಿರೋ ಬಂಗಾರ ತೂಗಿರೋ ಚಂದನ ತೊಟ್ಟಿಲಲ್ಲಿ ನಮ್ಮ ಕಂದನ ತೂಗಿರೋ ಮಾರಿನುಡಿಯ ಯೇಸು ಕಂದ ಭೂಮಿಗೆ ಬಂದಾರ ವಿಶ್ವದೊಡೆಯ ಪ್ರೀತಿಯನ್ನು ಜನತೆಗೆ ತಂದಾರ ತಂದಾನನು ತನ ತಂದಾನನು ತನ ತಂದಾನ ತನ ತಂದನು ತನ ತಂದಾನನು ತನ ತಂದಾನನು ತನ ತಂದಾನ ತನ ತಂದನು ಭೂಮಿಗೆ ಬರವೂ ಇಲ್ಲ ಬಡತನ ಬೆನ್ನಿಗೆ ಹೊರೆಯಿಲ್ಲ ಮಕ್ಕಳ ಕಣ್ಣಲ್ಲಿ ಅಳುವಿಲ್ಲ ಮುಗ್ಧ ಮನಸ್ಸಿಗೆ ನೋವಿಲ್ಲ ಯೇಸು ಹುಟ್ಟ್ಯಾನ ಒಯ್ಯರೆ ಒಯ್ಯ ಒಯ್ಯಾರೆ ಒಯ್ಯ ಸಂತೋಷ ತಂದಾನ ಒಯ್ಯರೆ ಒಯ್ಯ ಒಯ್ಯಾರೆ ಒಯ್ಯ ಯೇಸು ಹುಟ್ಟ್ಯಾನ ಒಯ್ಯ ಸಂತೋಷ ತಂದಾನ ಒಯ್ಯಾರೆ ಶಾಂತಿ ಬಂದಿದೆ ಭೂಮಿಗೆಲ್ಲ ಉದಾರವಾಗಿದೆ ಜಗವೆಲ್ಲ ಶಾಂತಿ ಬಂದಿದೆ ಭೂಮಿಗೆಲ್ಲ ಉದಾರವಾಗಿದೆ ಜಗವೆಲ್ಲ ಮಾರಿನುಡಿಯ ಯೇಸು ಕಂದ ಭೂಮಿಗೆ ಬಂದಾರ ವಿಶ್ವದೊಡೆಯ ಪ್ರೀತಿಯನ್ನು ಜನತೆಗೆ ತಂದಾರ ಮಾರಿನುಡಿಯ ಯೇಸು ಕಂದ ಭೂಮಿಗೆ ಬಂದಾರ ವಿಶ್ವದೊಡೆಯ ಪ್ರೀತಿಯನ್ನು ಜನತೆಗೆ ತಂದಾರ ತನ ತಂದಾನನು ತನ ತಂದಾನನು ತನ ತಂದಾನ ತನ ತಂದನು ತನ ತಂದಾನನು ತನ ತಂದಾನನು ತನ ತಂದಾನ ತನ ತಂದನು देव बरें करूं. तुम्ही मनशांचें काजार आयकलां मासल्यामध्ये काजार जावचें केन्नाय आयकलां गे ना न्ही आतां एक हांगासर तुमच्या मुखार एक खडपान खडाप म्हणलें घुमटां पद आनी हातूंत आमी पळोवन येवया कोण व्हंकाल कोण न्हवरो आनी कोण देडो म्हणून आनी सांगातच विविध मासल्यांची नांवां येदोळ तुमी आयकनातल्या मासल्यांची नांवांय तुमकां ह्या पदांत आयकूंक मेळटलीं. खडपान खडाप बोवरे पलवा खडपान खडाप बोवमो सांगळ्यांडला इट्टी मो पलवा सांगळ्यांडला इट्टी मो घराच्यो केल्यो मेडयो रे पलवा घराच्यो केल्यो मेडयो शेवट्याचे केले वाशे रे पलवा शेवट्याचे केले वाशे पेडवो काल बांगडो नवरो पेडवो काल बांगडो नवरो कोंकार कासो देडो कासो देडो कल्याणच्यो केल्यो कामी रे पलवा कल्याणच्यो केल्यो कामी मो सुंगटांचे केले कट रे पलवा सुंगटांचे केले कट मो वागोळे माटो घाली रे पलवा वागोळे माटो घाली मो लेप ओडाप बांदी रे पलवा लेप ओडाप बांदी मो पेडवो काल बांगडो नवरो पेडवो
लागले मास्तेचे काजार देव बरें करो. मुखले पावच जावन आसा एक देखणी प्रकाराचे. कोंकणी संगीत संवसारांत मांडो तशेंच मांडो एक प्रकार तर देखणी आनी एक प्रकार. आनी देखणी म्हळ्यार एक घडीत ते विवर्सूंचे उतरा मुखांतर आनी एक दोन वा दोग वा चड व्यक्ती मदें एक जावचें संभाशण जावन आसा. आनी आज आमी हांगासर प्रदर्शीत करूंक येता ते पोज जावन आसा. तुमकां सुमेस्तांक कळीत आसचेंत हांव सायबा पलतडी वेता. आनी ह्या पदा फाटल्यान एक काणी आसा. गोंयांत कलवंत म्हळ्यार देवदासी ती दामुल्या लग्नाक बायसरल्यांत आनी दामूचें घर न्हंयच्या तिसल्या बगलेक आनी ती तांडुल्याक वा दोणकाराक म्हणटात आमकां तितकेशे तिसल्या बगलेक व्हरून पावय म्हणून. पूण तो दोणकार आयकना आनी तांचे मदें इल्लेशें उलोवणें जाता आनी तें कितें म्हणून आतां आमी आयकून येवया. बंदोडेच्या पाट्या मुस्को वाजोता मुस्काच्या सादा कलवंत नाचोता. बंदोडेच्या पाट्यार मुस्को वाजोता मुस्काच्या सादा कलवंत नाचोता. सुलता सुलता सलीमा कराती लोक चुकत वारे मार गेली मुजी देवली. सुलता सुलता सलीमा कराती लोक चुकत वारे मार गेली मुजी देवली. हांव सायबा पलतडी वेता दामुल्या लग्नाक वेता. म्हाका सायबा वाट दाखय म्हाका सायबा वाट कळना. सायबा पलतडी वेता दामुल्या लग्नाक वेता. म्हाका सायबा वाट दाखय म्हाका सायबा वाट कळना. दामुल्या माटवांत कळवता सोफेडो दामुल्या माटवांत कळवता सोफेडो. आगमोच्या दार्या मामा आगमोच्या दार्या मामा म्हाका व्हरून पावय शिरोड्या होय शिरोड्या. म्हाका व्हरून पावय शिरोड्या होय शिरोड्या. आगेनारे सोयके दिरात जाले आगेनारे पलतडी वसना ओडी. आगेनारे सोयके दिरात जाले आगेनारे पलतडी वसना ओडी. म्हाका वर तू गेल्या होड्यारी त्या तुझ्या तोंडा भितोरी सांडिल्या मुगेली नोदी. आय दे गाडेला तुझ्या मुझ्या उतरा भितोरी तुझ्या मुझ्या उतरा भितोरी तुझ्या मुझ्या उतरा भितोरी. आगेनारे तुझ्या नाकाची नोदी नाकासुरी. आगेनारे तुझ्या नाकाची नोदी नाकासुरी. गे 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 गा सायबा. म्हाका नाका गो आहा. गे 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 गा सायबा. म्हाका नाका गो आहा. तुझ्या नाकाची नोदी
नका गो म्हाका नका गो ही म्हज्या नाकाची नोंदी घे ग सायबा म्हाका नका गो म्हाका नका गो म्हज्या पांयांची पायजणां सांडील देवा म्हज्या पांयांची पायजणां सांडील देवा आगेनारी तुझ्या पायांची पायजना पाया सोडी आगेनारी तुझ्या पायांची पायजना पाया सोडी घे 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 ग सायबा म्हाका नाका गो म्हाका नाका गो हा हा घे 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 ग सायबा म्हाका नाका गो म्हाका नाका गो हा हा शिंवती बिवती हाडटली माते भरून मावतली म्हज्या पती फुडें बसतली हाय बसतली शिवती मोगरी जाल्यार सवाय शिवती मोगरी जाल्यार सवाय ती म्हाका नाका बाय ती म्हाका नाका बाय बारू जाला घेणारी बारू जाला शिवत्या मोगऱ्याक सो बारू जाला घेणारी बारू जाला शिवत्या मोगऱ्याक सो तसोच प्रेम जावं दी तसोच प्रेम जावं दी आमचो सुयारे सोय सुयारे आमी देखणी नाचिता सोय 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 सुयारे सोय सुयारे आमी देखणी नाचिता सोय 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 सुयारे सोय सुयारे आमी देखणी नाचिता सोय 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 सुयारे सोय सुयारे आमी देखणी नाचिता सोय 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 देव बरें करो. मुखार आमी एक कांतार जयो जयो बाळा नातालाचो वेळ देखून एक कांतार तुमच्या मुखार दवरूंक अपेक्षीत हांव. तुमकां येता तर तुमी आमच्या सांगाता गावचे. Gloria, Gloria.
शांत समाधान गायता सयो बाळा सयो सयो जेजू बाळा मोरिये बासे तुया वेळा सयो सयो देव बरें करूं. मासल्यांचें काजार तुमी आयकलें. आतां मुकले कोणाचें काजार? मनशांचें काजार न्ही, मासलेचें जालें. आनी कोणाचें काजार आसूंक सादी आसा? कोणाचें आसूंक सादी आसा? मनशांचें सोडून वय आमचें पुरो सोडून कोणाचें काजार सादी आसा? सुकण्यांचें म्हणटात फादर. दुसरी कोण काले म्हणटात. कोणाचें काजार जावंक पुरो? कोणाचें? कितें म्हणटात? कितें म्हणटात? तेंडल्याचें काजार. कळ्ळें मो? मासलेचें काजार जालें. आतां आमी रांदवे काजार करूंक बायसरल्या. तेंडल्या काजार जावचेर आसा. आनी तुमकां कळीत आसा घरांत एक काजार उरतना दायजी कोत्रां समेस्त शेजारचीं सांगाता येवन कार्य सुदारसितात. आनी तशेंच रांदवेच्या कुटुंबांत एक काजार उठला आनी विविध रांदे वांयगे घोसाळे एक एक जबाबदारी काडून हे काजार कशें सुदारसितात म्हणल्यार आतां आमी आयकून येवया. Por
बोबडे गरबे जालावो बोबडे गरबे जालावो आगड्यान बाळान केलावो आगड्यान बाळान केलावो कुंडल्यान नानोन सोडी लावो कुंडल्यान नानोन सोडी लावो कैजिरे मोकुंता का मीठ मीठ सांगी लावो कैजिरे मोकुंता का मीठ मीठ सांगी लावो ओगा तेंड्ल्याक काजारमो ओगा तेंड्ल्याक काजारमो तेंड्ल्याक काजार काजारमो तेंड्ल्याक काजार काजारमो ओ ओ ओ देव बरें करूं. कशें जालें तेंडल्याचें काजार? बरें जालें न्ही? मुखलें पद आसा भोवूच फामाद पद तुमी आयकूंक पुरो. चाफ्रा डिकोस्ता बाबांनी लिखिल्लें आनी एरिको जेरियो बाबान संगीत बसयल्लें. आडकुलो आडकुलो गो बुडकुलो. कणीत आसा गी? कणीत आसा न्ही? वय. आडकुलो गो बुडकुलो तेला तो पासो बायेक एक बाबू जाला फिरंगी रुपासो. वय बाय आसा आमचें भाऊजी आमचो पूण तिका जाल्लो भुरगो फिरंगी रुपासो. फिरंगी म्हळ्यार कळीत आसा गी? फिरंगी म्हणटात न्ही? वय. हाच्या फाटल्यान एक घडीत मोतीन दवरन चाफ्रा बाबांनी लिखिल्लें जावन आसा. आदी तुमकां कळीत आसा आमच्या गोंयांत पोर्चुगीज आसले आनी सैनीक आसले आनी थोडे फावटी सैनीक आमच्या स्त्रियांचेर जुलूम चलयताले अत्याचार चलयताले आनी अशें आमची स्त्रियो गरपेज जाताली. तशें आसतना ही एक घडीत मोतीन दवरून हें पद बरयल्लें जावन आसा आनी विविध संकेता मुखार तुमी तें आयकतल्यात. ह्या पदांत कवी तें चित्रण आमच्या मुखार हाडूंक अपेक्षीत आनी तें कितें म्हणल्यार आतां आमी आयकून येवया आनी तुमकां तें कळीत आसा तर तुमी आमचे सांगाता हें गीत तुमी गावचें. आडकुलो गो बुडकुलो तेला तो पासो बाये गेर बाबू जला फिरंगी रुपासो आडकुलो गो बुडकुलो तेला तो पासो बाये गेर बाबू जला फिरंगी रुपासो आडकुलो गो बुडकुलो तेला तो पासो बायगेर बाबू जाला फिरंगी रुपासो अंगनदराक सुरंगार करा इंदा सोफासो बाये गेर बाबू जला फिरंगी रुपासो अंगदरा सुर्ग करा इंदा सोपासो बायगेर बाबू जाला फिरंगी रुपासो आडकुलो गो बुडकुलो तेला तो पासो बायगेर बाबू जाला फिरंगी रुपासो लो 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 बटाटा सोबियाळो मातयेन जर ओंपलो बटाट्या सोबियाळो माथ्यान जर ओंपलो बटाटा सोबियाळो मातयेन जर ओंपलो बटाटे सोबियाळो माथ्यान जर ओंपलो बटाटो सुजातलो दुसरो वाद सोंपलो बटाटो सुजातलो दुसरो वाद संपलो पियाव रोयल्यार लसणी कांदो किर्लोन कसो येवसो बावोजी गो आमचो बायेक फिरंगी कसो जावसो आडकुलो गो बुडकुलो तेला तुपासो बायेगेर बाबू जाला फिरंगी रुपासो आडकुलो गो बुडकुलो तेला तुपासो बायेगेर बाबू जाला फिरंगी रुपासो लो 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 लो
इगर्जेच्या दारार गो बाय आमचे जाल्ले इगर्जेच्या दारार गो बाई आमचे चालले इगर्जेच्या दारार गो बाय आमचे जाल्ले इगर्जेच्या दारार गो बाई आमचे चालले दिसाक तीन तर साले कानलान ओढ केल्ले दिसाक तीन तेरसाले कारलान वोड केले वारे ना वादळना गागरो कसो उपसो बावोजी गो आमचो बायक फिरंगी कसो सांगसो आडकुलो गो बुडकुलो तेला तुपासो बाईगेर बाबू जाला फिरंगीर पासो आडकुलो गो बुडकुलो तेला तुपासो बाईगेर बाबू जाला फिरंगीर पासो लो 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 रोजारेचे मायेन पुनी बायेक आमच्या नाडले रोजारीचे मायेन पुणी बाई आमचे नाडले रोजारेचे मायेन पुनी बायेक आमच्या नाडले रोजारीचे मायेन पुणी बाई आमचे नाडले सांगा तिका जाऊ म्हणून तिच्या जाळांत ओढले सांगा तिका जाऊ म्हणून तिच्या झाडांत ओढले दोरीना कोलसोना सांगात कित्याक बायसो बावोजी गो आमचो बायक फिरंगी कसो सांगसो आडकुलो गो बुडकुलो तेला तुपासो बाईगेर बाबू जाला फिरंगीर पासो आडकुलो गो बुडकुलो तेला तुपासो बाईगेर बाबू जाला फिरंगीर पासो अन्नदाराक सुरुंग करा इंदा सोफासो बाईगेर बाबू जाला फिरंगीर पासो आडकुलो गो बुडकुलो तेला तुपासो बाईगेर बाबू जाला फिरंगीर पासो लो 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 देव बरें करूं मुकलें पॉज जावन आसा 1 2 3 4 उपरांत कितें 1 2 3 4 जाल्या उपरांत कितें 5 आनी सो पूण हांगासर एकलो ताका कळीत ना तो म्हणटा 1 2 3 4 5 6 उपरांत कितें सो जाल्या उपरांत 7 8 हांगा एकलो म्हणटा 15 16 गे समागी ना न्ही पूण तो कितें गी म्हणूंक आशिता तें कितें म्हणून आतां आमी आयकून येवया असर गरा नारे गरा येतलो गरा येवसना गरा सगळं कोंबोरांतली माथ्यार गोवा पडटली सगळं कोंबोरांतली माथ्यार गोवा पडटली शो शो जुवाना वयल्या वानान फार पडना शो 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 जुवाना वयल्या वानान फार पडना शेवण शो कांता तो काणपिणी सो माथ्यार गो शो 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 कांता तो काणपिणी सो माथ्यार गो काणपिणी सो गेलो रे कांडून रे भावा गेलो रे कांडून काणपिणी सो गेलो रे कांडून रे भावा गेलो रे कांडून शो शो जुवाना वयल्या वानान फार पडना शो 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 जुवाना वयल्या वानान फार पडना जेवण जालें ये जुवाना कुंडले खाली ये जुवाना पावला माग ये जुवाना उपाशी घाले ये जुवाना सुवन बाई सुरपी येता गट्टी पुसून गोवाक दिता जेवण करून घट्ट न्हिता कुंडले खाली गोवाक दिता आळे पडे पावला माग बिरमुताची म्हाका दिसता आळे पडे पावला माग बिरमुताची म्हाका दिसता शो शो जुवाना वयल्या वानान फार पडना शो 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 जुवाना वयल्या वानान फार पडना वयल्या वानान फार
मोगाचनो आणि एक पद आसा ताच्या पयले लागलागी मुक्काल बरोबर हांगासर आग्रारचो घुमटा पंगड येवन आमचे संगी कोंकणी संस्कृतीची भोव उंचले संस्कृती दवरचे मोरीफात आमकां सर्वांक खुशाल बरीत काय संतोष केले आनी हांची परिचय सांगून हांकां देव बरें करूंक हांव आशेतां. हो सगळो पंगड मोगाळ भाऊ बहिणो सकड उंचल्या हुद्दाराची शिकची काम करची व्यक्ती जावन आसात आनी कोंकणी संस्कृतीच्या मोगान बरोवन हांगासर घुमटां आमचे पदां आमचे मुखार दवरून ती कोंकणी संस्कृती उरोवचे विशीं चिंतून आसात. जोरान ताळयो दिवन हांगासर आमकां येवन आमकां समज केला देव बरें करूं म्हणया आनी तांकां आमी चेपे उखलता. हांगासर तांची मोठवी वळख दवरून आमी दवरता आनी आमच्या निर्देशक बापा तावन तांणी गुलाब स्विकार करचो आनी तांकां आमी देव बरें करूं म्हणटा. पयलें आसा ह्या पंगडाचे मुखेलपण घेतली गुरकारन जस्पिन जेनिफर लोबो. ती वृत्तेन इन्फोसिसांत सॉफ्ट इंजिनां काम करता. हांगासर येवन मुखेलपण घेवन हांगासर आमकां कुमो केल्ल्याक तुका देव बरें करूं. दुसरी आसा प्रिता सिक्वेरा. बंटवळांत फामाद कॅटरिंग जावन आसा सिक्वेरा कॅटरर्स हाची उद्यमी. तिका आमी देव बरें करूं म्हणटा. तिसरो आसा गिल्बर्ट मोंतेरो वत्तेन तो ड्रायव्हर. 12 वर्सां जावन घुमटा पदां खेळन कोंकणी वावर करता तांकां देव बरें करूं म्हणटा. डेल्टन लोबो तो इंजिनियर शिकोवन आसा. भोव सोबीत तरान गायन करन हांगासर आमचे मदें आसा देव बरें करूं. क्रिंटन वेगस फार्मेसींत असिस्टंट प्रोफेसर जो वावरता कीबोर्ड खेळन हांगासर भोव नाजूकायेन आमकां संगीत दिलां तसो उपकार आमी बावडटा. ग्लेनिस वेगस BSc नर्सिंग शिकता ताकाय आमचे उल्हास. निकोल मॉरस सॉफ्टवेअर इंजिनियर जावन वावर करता आनी हांगासर येवन मधुर गायन केलां तांचो उपकार बावडटा. तशेंच आनी एकलो आसा मॅक्विन क्रास्ता फार्मेसी शिकता ताका आमचे उल्हास. परत एक फावटी जोरान ताळयो दिवन सगळ्या पंगडाक देव बरें करूं म्हणटा आनी तुमचो आमी आभार मानता. देव बरें करूं. मुखलें निमाणें गीत. We wanna wish you a merry
आनी आमकां हो अवकाश फावो करून दिल्या तुमकां सुमेस्तांक देव बरें करूं म्हणटा. तशेंच भागी नातालांचें फेस्त तुमकां मागता. देव बरें करूं.